ये तार भी कह दी रविंद्र तै, खेत में ठा ले चाल इन्नै। ये बाड़ी के चौगरदे तार करणा पड़ेगा, ना तो डांगर जो ना छोड़े नहीं ये। ना तो के हो गया, के बरड़वा फूट रही सै? अरे तार ले जाणे थे खेत में, रविंद्र तै कही थी मैं ठा ले ये भाई। हे राम, इब तो गए कोनी हो थम? मैं जाके आ लिया नाले करके, हैं, और रोटियां की बाट देख के आया सूं, दोफारा कर दिया तन्नै। फेर थम तो न्यू लागो सो उठदे साथ बस गेल गेल चाल पड़े, तेरे चार टिक्कड़ बांध के, घर में काम और भी हो सै। अच्छा, उड़ै भूखा मरी जाओ खेत में, देखी जाओ न्यू चौगरदे नै, कुइयां आओगी, कुइयां आओगी। चौगरदे देखण की के जरूरत थी? घेर का करके आई थी, अर आज लाइट थी कोनी, मखा ले घी काढ़ के नै अर लासी ले चालूं, लासी भी ना थमनै सरै कोनी। अरे लासी टाल कर दे, दही लिया वो है घाल की। बस थमनै तो सै नै एक बात अगाऊ राखो सो, दही ले जाऊंगी तो ये लुगाई इतनी आण लाग रही, सारी न्यू देखैं सैं अक दो गिलास लस्सी हमनै भी मिल ज्या। अच्छा, घर आले भूखे बैठे रहो और लोगां में बंटवारा करी जा तू। स्याणा, आपणी तो टाल भी हो ज्या, बाहरले के एक मौका टाल नहीं होया करै। देर बोले पांडु शीश बोले, मैं कह द्यूं, मेरी आत्मा ही देंगी। बेचारे है ना, खा के रोटी आत्मा शीश देवै सै उनकी। बदला तो कोनी, मन्नै तो बेरा पाट लिया। के बदलणा होता बता, या बदले की कौन सी बात सै इसमें? तो तन्नै बेरा सै अक दोफारा हो रहा सै। अगला भूखा तिसाया सवेरे गया था 5 बजे उठ के। चल फिर ठीक हो गया, आ गया तो के बात होगी, शाम नै जोटा मार आवांगे। कितना क नुड़ाई गई बाड़ी? एक क्यारा तो करया मैं। एक क्यारा करया है? और लाग्या रहा मैं बाट बाट में, के करूं तो? एक बात तो सै, थारी माँ कह्या करदी, न्यू बोली यो तो जा सै नै, अधवाड़ा बिना तो आया ए कोनी करया बिना। तो ये इसी उम्र में बता एक क्यारा करया है। इब मेरा बिगड़्या के सै, ये तो बालक निकम्मे सैं मेरे, सुण गी? क्यों? बालक निकम्मे क्यों सै? तड़के कही थी मन्नै, मखा भाई आंधा ठा ले, ये किस सै वो? तो किस सै बता, यो क्यां पे लेके जागा? मोटरसाइकिल पे भी ना चालै, वो बुग्गी लेके जा रहा एक जणा, न्यू बोल्या ले भाई दे दे बोल्या मन्नै। अरे मैं ले जा, थारा भाई तो खेत में जा रहा सै। बनवारी आलो ट्रैक्टर में लिया वो, उनका ट्रैक्टर आया था ये बूढ़े। हाँ, बनवारी साइज का ना सै, थारा आगे तो हाँ भर ले सै, बालकां नै बड़ देसी नाट ज्या सै। मन्नै कही थी न्यू बोल्या भाई मैं नाटूं, गेर लिया वो रविंद्र। तेरा आगे सफाई तारै सै, रविंद्र नै यो ए काम सै के? रविंद्र नै 36 काम रहैं सैं। चल ठीक सै। फिर छोड़ दे इस तार नै, ना चुभ लेगा, इतना पैंडा कोन छोड़ै। मैं न्यू सोचूं था। के सोचा था? ये पीपे है ना, इन्हें साफ सुफ करके धर दे, ये तेल लगड़वावांगे सरसम का और उनमें भरवा लेंगे। ये कोनी साफ हो, दिखै सै तन्नै कितने दिन का कबाड़ सै, आजकल नए नए पीपे चाल रहे सैं, वे ले आइयो। इनका किमे ना बिगड़ रहा। कबाड़ में दे दे, मेरे पै ना साफ होवैं। कबाड़ वाले 5-5 रुपये हम ले जाएंगे, बताओ, 50 का देंगे जब ले आओगे नया। कोई ना, छाज बनवा लेंगे बस। अरे, ठीक सै, तेरी मर्जी, जो ढाल करवाओ, ढाल करवा ली। एक यो गंडासा देख ले, मैं ला भाई तेरे ताऊ नै दे दे, कह था एक दिन वो कीमती से देगा, आड़े जर जाएगा, लेकिन न्यू कोनी ताऊ, ठा ले जाओ। ये खोले बांध रखे, इन तक के गंडासे तै सानी काट के गेरेगा, गंडासे बिना। तो ये सारा खत्म हो रहा है बे, जमा ए बेकार हो लिया। मैं न्यू कहूं सूं, पुराणी चीज सै नहीं सी, इसी भी नई ना आवै, और पाछै पिछतावैगा चीज नै देखे। ये देख बैरिंग इसके देख, बैरिंग और घल जाएंगे, किमे ना चक्कर नया पड़्या सै। काट के ल्याणी हो, जब उनमें घर में तो काट ले आवांगे उनके। इबे बात मारो सो, तड़कै फेर न्यू कहोगे, मैं के न्यारा दूध पीऊं सूं, थम के पींदे कोनी, फेर वो खसिये चाल लेंगे। रहण दे, घर नै गंडासा होए बस तो मैं भी गारे भर दूंगी। चल तेरी मर्जी है, देख ले, मन्नै ना बेरा। और ये तूड़ा देख, सारा वो मजदूर आए थे, न्यू कोनी ना भीतर नै करवा दूं जलवत है। मैं तो न्यू कहूं सूं, नोहर में इसा बड़ ज्या तो 20 काम सुणाण लाग ज्या सै, उम्र भी देख ले इबे। पहले तो भीतर बड़ के गा दिया करदे, अरे इब तो सानी गेरदे रोवैं सैं। छिक्कम छींक, छिक्कम छींक इसा हाल हो ज्या सै। हाँ, हमने तो काम करया ए कोनी, म्हारै छींक ना आया करती। तो मैं कद कहूँ सूं, मैं तो या बात कहूँ सूं पहले, पहले तूड़ी गा दिया करदे, अर इब डांगरां नै नीरते रोवैं सैं। अरे वो बिहारी आ रहे थे, उननै चढ़वाणी थी ऊपर नै, भीतर नै करवा दे, दे ये पायां में आवै हाड़। की बात करया करै बिहारी, वे भी तो बेचारे माणस होंगे। एक नाम बिहारी होगे, बिहार के होगे, तो के बिहारी कह दे उन्हें बेचार्यां नै। काट के देख ले, खून एक सा ही लिकड़ेगा उनका में अर अपणा में। मैं या बात नहीं कहंदा, कम से कम मजदूर ला रखे तो उस पर काम तो पूरा करवाओ, पीसे लेके फ्री में थोड़ी आ रहे थे। के जुल्म हो गए बेचारे, गरीब सैं, कमाण की खातर इतनी दूर आ रहे सैं, पेट की खातर। फिर तो उड़ै करवा ले, भीतर ल्याण की के जरूरत थी? अच्छा, आपे घर जाए, बाहर ना कसाई पल्लै पड़्या, मैं न्यू कहूँ सूं। हाँ, मैं तो कसाई लागण लाग गया इतने बुढ़ापा में, सुण गी? कसाई की बात ना कहंदी मैं, तेरी जबान के ऊपर कही सै, चिंगरिया ना कर। बालकां का घर सै, बहू आ रही सै घर में, इबे भी न्यू फण ठाई रखेगा सांप का डोरा की तरियां, जणा तो बस डंक मार दियो या मर जा। ठीक सै, वो फिर इब के करेगा? जलवा लेके मैं भीतर नै करूंगा, मन्नै कोनी अच्छा लगे या बाहर नै। जलवे छोड़ राखे सैं। अरे उनके ले आऊंगा सुबह और के। सवेरे पहली मांगण चाल ज्या सै, 20 बार कह ली, मखा वे आ रहे सैं, एक आधा जलवा अर गंडासा वे करवा लिया करते यार ना, के जरूरत सै, जमींदारा इतना करदे कोनी। तो सारा काम मैं करूँ, किमे तो औलाद कर ले। औलाद नहीं, थम भी घर नै रह जाओ और तेरी औलाद भी घर नै रह जाएगी, मैं चली जाऊंगी, फिर तो ठीक आ जाएगी। हाँ, तू चली जा। तो और के तेरी कसर रह रही है बस जाण की, ये घर नै कति उजाड़ दिए जमा। अच्छा, मेरा जाण तै वो घर उजड़ेगा, हैं? वो उजड़े नहीं गा। क्यों? अच्छी बात करे है। जाके उसने कह दूंगी, वो भी तो बेचारी मेरी बुआ भाण सै किमे, मैं कह दूंगी, बेबे, इनका लगा दे, के नाम सै, दो जलवियां पाती, लगा देंगी वो तो। फिर या बहू कति काबू कोनी आओगी, इब तो काम करदी कोनी, तू जा पाछे कति निठल्ली हो जाएगी। तो फिर मैं के उड़े सारे दिन पीढ़ा घाल के बैठूंगी, आ जाऊंगी। अर एक बात और थी, वो छोरी की पढ़ाई खातर फीस की कही थी वा। कोई ना, फीस तो दे देंगे, कोई बात कोनी। और वो धरे थे संदूक में, तेरे ताईं दिए थे 2000 रुपये, वो कित सै? अच्छा, चाट ना आगी उसकी, चाट भी तो ल्याणी जरूरी थी, तन्ने बेरा सै। इस टाइम में जोहड़ां का पाणी सूख जा सै, खोल्यां की तो धार 1 मिनट में जा सै। खड़ी है के नाम सै किलो डोके सुखाएगी खोला। चल कढ़वा ल्या दूंगा बैंक में से, दे दिए उसकी फीस। अच्छा। अच्छा, फिर नू छो में ना बोल्या कर, ये दो प्यार की बात कर लिया करता, तो ना पड़ना कुत्ते की ढाल लाग्या रहे सै 24 घंटे। ए भगवान, चाहे बालकां में बोल ले। कुआ पागल के है, बेरा ना लुगाई, तेरा तो चाला पाड़ दिया भाई। तो और के करूं भी तो बता, एकदम नू मन्ने तो कालजा खड़ा हो जा सै। बुढ़ापे में तो प्यार होना चाहिए, कुआ कुत्ता और कुआ बिल्ला, के मतलब है बताइयो? मैं थमने ना कहंदी, कुहावत सै। अर तन्ने बेरा मेरी आवाज ऊंची सै, हाँ, लागे नू है जणू तो लड़ाई करण लाग रहा सै। देखिए, मैंने को सोचा वा इस तरह फूट रहा है, जना तो वो पाणी में ना फुट्या करे खड्डा में, न्यू आओ सै, पाणी ल्याण की जरूरत कोनी अपने। कितने सुखा ल्यो, जमा नी सूखे, सीधे धरतियां पे थाप द्यो, उससे बूंद सी लिकड़ जावे। के करूं इसका? गोसे चाहिए सब दिन। भाभी राम राम। ओहो, राम राम देवर। ठीक सो के? ठीक सूं मैं, बैठ जा। सूल साल तो ना कदे चाल जा। ओह, तेरे ही चालेगी सूल, मैं भी बैठी होगी, मेरे तो कड़िया नहीं चाली। चल कोई ना, मैंने कहूँ था, क्या तो दुखी हो रही है घाम में, अपना घर ना आराम कर ले। अच्छा, खाण ने नहीं मिल जाएगा, काम करांगे नहीं, जदे घर चालेगा। ये गोसे सारा दिन चाहिए, चाट धरूं, ताता पाणी करूं, घर में जरूरत कोनी के इनकी। तो सारी हाण तै दुखी क्यों होया करे? एक आधी बार ताई ने कह दिया करे, अपना वा अंजलि रही, उसने कह दिया करे। देख देवर, वे दोनों पढ़े है, और रही ताई की बात, पढ़े। ताई तो बाहर भीतर का कर लेनी, वो ही बहुत है। घर में बहू तो मैं एक ही हूँ, मन्ने करना पड़ेगा। भाभी, ये बात तो मैं बताना आया हूँ तेरे ते। के बताना आया तू? फूट तू भी। अंजलि अर मैं एक ही कॉलेज में जावां, या बात हमने बेरा है। हाँ। पर वा पढ़दी कोन्या। और के वा कलाबाजी करण जावे उड़े? दिमाग खराब है के तेरा? भाभी, मैं झूठ क्यां तै बोलूं और मेरा दिमाग खराब क्यां तै है बता? मैं देखूं अपनी आंख्यां तै उन्हें। यो कान है नी, पाड़ के हाथ में दे दूंगी, जानू मत ने। मैं के तन्ने जलन हो रही है, उसने चढ़ाया कोनी होगा बस में पकड़ के ने। हाँ, मेरे यार दोस्त जाओ गैल, आप बिठा दे है वे मन्ने। हाँ। और मैं तो थारी भलाई की बताण खातर आया हूँ, खामखा काल और बात हो जाएगी, फिर खामखा बदनामी होंदी हांडेगी। के बात हो जाएगी? के करण जावे वा कॉलेज में, बता फिर। वो छोरे गैल हांडे है, पढ़दी कोन्या रे। क्यों बेचारी पल्ली में लगा, दो आंगल की छोरी है, बेरा है, ढंग से तेरी पढ़ाई करे, आई गेड़ा फर्स्ट आवे, और तू कै बार तो फेल हो लिया, जलन हो रही है तेरे। मेरे जलन क्या तो होगी बता? के बात तन्ने सुहांदी कोनी के? तू के चाहवे, कॉलेज बंद करवा दूं उसका? ठीक सै, ना करवाओ कॉलेज, और खामखा काल ने कोई बात होगी ना, फिर नू ना कहिए लक्की पड़ोस का काम था, तन्ने तो बताई भी कोन्या। न्यू बता फिर, किस छोरा गेला बोले वा? किस? एक आधा हो तो नाम बताऊं, कम से कम सात आठ छोरे है। ए पागल, के लेण लाग रही है उसके पीछे? लेण की बात कोन्या, हांडे जा उन गैल वा, पढ़दी कोन्या, क्लास आधी हाण लावे, आधी हाण कोन लावे। के बात, तन्ने चॉकलेट कोन दवाई उसने? तन्ने चॉकलेट कोन दवाई उसने? तो, हाँ, तू तो चीज का ल्याड़ा है, नाटगी होगी वा। जदे तो छोरी ना किमे किमे कहवे तू। मेरे दिमाग में खराबी है और इतनी भी नीत कोन डिग री मेरी एक चॉकलेट के ऊपर, मैं ये बात बताऊंगा थारे ते। तो तू तो नहीं बताया करे, कदे कौन सी की बुराई करे, कदे कौन सी की है, फिर तेरा थप्पड़ लागे नी बढ़िया आली, फिर तू हाँ भर ले सही। ठीक सै, तन्ने ना मानना ना तो ना मानना। चल छोड़ इन बातां तो, देख ल्यूंगी मैं आपे। इसी बात तो है कोनी, बोले जे मन्ने इसी बिसी बात लागी तो मैं पूछ ल्यूंगी उसने। हाँ, वा तो उसते बूझेगी और वा तन्ने बताओगी सारी सच सच, हैं? तो किस तरिया करूँ काका, बता दे। तेरा नू यकीन कोनी हो, अगली बार मैं जाऊंगा ने और वा किते ओड़े हांडदी दिखगी तो उसकी वीडियो बना के ल्याऊंगा, ठीक सै? हाँ, फिर यकीन कर ल्यूंगी मैं। कोई जचन वाली बात तो हो, कोई प्रूफ दे तू मन्ने। न्यू किस तरह एतबार कर ल्यूं? आखिर में मेरी ननद है, अड़ोस पड़ोस की छोरी कोनी। मन्ने लागत ही थी या बात, मैं भाभी के जचे कोन्या। फिर मन्ने के बेरा के जमा ए कोन जचे, मखा आराम तै समझाऊंगा तो थोड़ी बहुत तो जचेगी। देख, आसे पासे हांडे वा, तो आगे छोरा गेले बात करे नी, वा तो कदे कोनी करदी। वा तो सब दिन मन्ने काम करवावे थोड़ा बहुत, तो आपकी पढ़ाई करे, फिर कॉलेज में चली जावे। आड़े छोरियां तै बात कैसे करेगी? आड़े तो पड़ोस का काम हो गया, खामखा काल ना कोई देख ले। वा टाबर बुद्धि है, ऊए खेलदी होगी, तेरे गेला के खेले कोनी, हांसी मजाक तो सबके गेला करे। तो फिर आपां तो पड़ोसी सां आपस में। छोड़ तू इन बातां ने, न्यू बता तेरी माँ ठीक सै के? ठीक सै मेरी माँ तो। अर तेरी पढ़ाई किसी चाले? मेरी भी सही चल रही है। अर वा पढ़दी है कोनी जमा? पढ़े तो है पर कम पढ़े है, बाहर ध्यान घणा रहे। चलो, करूंगी बात तेरे भाई तै भी और उसतै भी। ठीक सै, कर लिए। बैठ जा, चल घरां चालांगे। आजा, हो गए के तेरे गोसे? मेरे तो हो गए, के करूं, कट्टे पे थापणे पड़े, नीचे थापूं तो वे भूंड लिकड़ आवे। गोसे तो चाहिए है सारी हाण। चल, चा पी लिए घर नै जाके। आजा, बना ले। बार होगी, रोटी भी नहीं खाई आज तो। अंजलि। हाँ भाभी। चल पड़ी। हाँ, वार हो रही है आज तो। वार हो रही है, क्यों? इसे टाइम तो जाया करे तू। वो भाभी, आज प्रोजेक्ट जमा होंगे ना, इस मारे। फिर कॉलेज के टाइम पे ही जमा होंदे होंगे, क्या घणा टाइम चाहिए उसमें? के बात भाभी, नू क्यूकर बोल रहे हो? तो ठीक कहूं, एक बात कहूं के, आज ना जावे तू, घरां ही रह जा। थोड़ी मेरी तबीयत डाउन है, काम कर लिए तू। भाभी, किसी बात करो, तन्नू रही, माँ रही, मेरे पे न्यारा काम होगा और झाड़ू पोछा मैं करे दिया, रोटी तो पोणी है। तू बड्डी है, तन्नू ने के बेरा, कदे काम लगाई है उसती? और रही माँ की बात, माँ का गोड्डा में दर्द रेवे, मैं कोनी करवांदी उसते कोई काम, तू करवाओगी? भाभी, माँ का कर लूंगी, मेरा जाणा जरूरी है आज कति घणा। अच्छा, इतने बैठे देखांगे भी कद सी वा आवे, कद सी रोटी बनावे, कद सी हम खावां। भाभी, मन्ने कोड़ा बहुत काम है, क्यों बहस लगाण लाग रही है, क्यों मेरा दिमाग खराब करे है? के काम है? इबे नौकरी कोन लागी तू, भी आज ही ड्यूटी पर चढ़ना जरूरी है तने। एक दिन नौकरी भी लाग जाऊंगी, नू मेहनत करण लाग रही होंगी। नौकरी लग गई जब देखे जागा, ठीक है नी? जब घर में जरूरी काम हो तो घरां रहना चाहिए। भाभी, आज तो मैं रुकूं कोनी, आज मन्ने अपने प्रोजेक्ट जमा करवाने जरूरी है, नंबर लागेंगे उनके। अच्छा, के बात, मैं कदे स्कूल में गई कोनी के, जब उन्हें बेरे ना हो जमा, अगले दिन भी जमा हो जाया करे वे। स्कूल कोनी हो, कॉलेज है, आड़े एक के लास्ट डेट होया करे, एक के डेट दिया करे वे। रहण दे, कई दिन जमा होया करे, बेवकूफ कोनी मैं। क्यों मेरे गेला माथा मारण लाग रही है सुबह सुबह? किसने के कही है? तेरे दिमाग में चाल के रहा है? क्यों, मैं के बहकाए लागूं किसे का भी? कोई मन्ने किमे कहवेगा, मैं तो अपनी मर्जी ते कहूं, कह भी ना सकूं के तने? बहकाए तो लाग गए हैं जरूर, किसी ने कुछ कही है मेरे बारे में, मन्ने बता दे। रहण दे, न्यू बता, आज के जाणा जरूरी है? फिर आज क्यों बहस लगा रही, जब तन्ने नू बेरा आज मेरे प्रोजेक्ट जमा होंगे? फिर तन्ने कोई जरूरी नहीं है तो तू रह जा नी आज, मन्ने भी यकीन हो जाएगा। तू चाहे किमे कर ले आज, आज मैं कॉलेज जाऊंगी तो जाऊंगी। अच्छा, किसे ती टाइम दे रख्या गा, वो टाइम कोनी उके। हे भगवान, के सोच हो रही है तेरी? मेरे बारे में या सोच रखा है तू? क्यों, के भरोसा है? क्या तू भाभी ठीक चाल है, गलत चाल है, किसने बेरा है? ईब करण लाग रही है तू उल्टी बात, या बात मैं माँ आगे करूंगी ईब तेरी। तू के करेगी? मैं करूंगी माँ तै बात। हाँ, तो कर ले। नाम तो लेवे कॉलेज का, जांदी ओड़ै है कोनी। सारे चारों मेर तै शिकायत आण लगी तेरी, न्यू ए कोनी कहंदा कोई किमे। म्हारे बारणे तो आज तू उलाहना आया नी, तेरे कौन कान भरे, नाम तो ले दे एक बार उसका। क्यों नाम ले दूं? सही है बताया है। फिर अपने धोरे तो बात ना बनावे। मैं क्यों धोरे तो बनाऊंगी बात? कदे आज लग बनाई है कोई बात कि मैं टोक्या मन्ने तेरे ते किमे? तो भाभी, मैं किते गलत पाई हो तने? कदे मेरा फोन गलत पाया हो? मेरे बारे में तो बता दे तू, कै साल हो गए तने आई ने? रहण दे, आजकल वाली छोरियां ना मिनट लागे बदलदियां ने, कोई भरोसा कोनी। ठीक है भाभी, माँ बाबू ने आ लेण दे खेत में ते, उन तै बात कर लिए, इब मन्ने वार हो, इब मन्ने जाण दे। हाँ, तू तो जावेगी, कोनी रुके। इस बात का तो मन्ने बेरा पट गया इब। तेरा पाट गया ना? पंजा बाहर। हाँ, लिकड़ गया, तन्ने बेरा पाट गया ना। मैं इब तेरी ना चालण दूं, इब मेरे माँ बाबू जीवे हैं और उन तै बात करूंगी मैं। मेरे तो आज के बाद टोकण की जरूरत नहीं है। वो तो टाइम बताओगा, तन्ने मैं पढ़ण दूंगी जद नी, तन्ने पढ़ा के लगाऊंगी मिनिस्टरनी उरे, कटवा देगी कड़ै नाक। ठीक है, कहवा था लक्खी, झूठ कोन बोला था वो, एक दिन भी टाल कोन करी। जरूर किसे गेला चक्कर चालै, उसे खातर तो जावे, टाल कर दे तो फिर वो नाराज होवे। बाबू, बाबू। हाँ, हाँ बेटा, तन्नू। वो 1000 रुपये दे दे। 1000 रुपये दे दूं? परसों तो लेगी थी बेटा फीस, इब दोबारा थोड़ी देणी सै। फीस नहीं बाबू, फीस तो मैंने दे दी, कपड़े ल्याऊंगी। कपड़े ल्याओ, कितनी जोड़ी पड़ी है तेरे पास, हैं? स्कूल की सलवार कमीज होनी है ऐसे तेरे। बाबू, मेरा फ्रेंड की बर्थडे पार्टी है, वड़े जाऊंगी। फिर बर्थडे पार्टी तो हजार हजार पीसे बावली बेटी, हैं? बाबू, गिफ्ट ना देने उसते? हजार हजार के चाले पाड़ दिए बेटा, म्हारे टाइम में है ना, तो मेरा के करे करते, चूरमा बना के खुआ देंदे दोस्त, ले भाई तेरी पार्टी होगी। बाबू, वो थारा टाइम था, इब कित सस्ते मिले हैं। सस्ते तो कोनी मिलते बेटा, थारे टाइम में ये पिज्जे, बर्गर, केक काटेंगे तो ले आके वो चौथ वर्गा। और बाबू, दो केक काटांगे गाड़ी में धर के। ए भगवान, बेटा, 1000 रुपये नहीं, 100 एक रुपये लीजिए तेरी माँ पा। दे दे बाबू, देख फोन भी खराब हो गया, ठीक कराना है। यो इतना बड़ा फोन ले रही, जरूरी रखना, वो छोटा रखा करे, वो तो मैं रखा करूं। है उसमें। ओहो, इब बेइज्जती का बेरा पाट गया, बेइज्जती हो जाए। और बाबू ने कदे ओडे फोन ले हांडे है। ए भगवान, के करा आजकल गड़बड़ का है, भगवान कितना पार पड़ेगी। बेटा, इतनी कमाई कोनी, हमने थोड़ी बहुत तो खेती बाड़ी करा सां, हैं? उसमें गुजारा चल रहा अपना तो। बाबू, इतने दिन में मांगे मन थारे तो, बस फीस ही तो मांगी थी। अच्छा, घणे नहीं खर्च करने हैं बिल्कुल, 200 रुपये लीजिए तेरी मम्मी पै बस, और ना, फालतू मन्ने 200 ना चाहिए, 1000 दो, 2000 भी दे दियो, दो तो। अच्छा, पेड़ां लागे सै, पीपल के पत्ते तोड़ के तन्ने दे दूंगा ल्याके, हैं? 2000 रुपये कमान दिया नहीं, तन्ने बेरा कितना जोर आवे सै? कितना हुआ बाबू, कितने जोर कमांदा? हाँ, तम लागोगे अर कमाओगे तो बेरा पाटेगा, कितना कमाए जा पीसे। इबे बाबू तै कमावे है। हाँ, दे दे तो लाड लड़ाओ सो तमने, कमा कमा के तो। तो दे दे बाबू। मेरे पे कोनी पड़े, तेरी माँ तै दे रखे हैं, उस पे ले लिए। माँ थारा नाम लेगी, थारे को ले ले। कोनी कहो, कह दिए बाबू ने कही सै, और घणे ना ले लिए, 500 रुपये कह दिए बस, आखिरी मन करता ही बस। 500 ना लेऊं, पूरे 1000 लेऊंगी। बाबू। रविंद्र। हाँ। भाई, इस छोरी तै पैंडा छुटवाणा भूतनी तै। के कह है भूतनी? अब तू सच्ची भूतनी बन रही है। और देखिए। देखिए, कॉलेज में जाओ, उस टाइम तो पहर के चल जाओ बालक, घर में भी तो इस तरह पहरी जाओ। भाई, मैं तो नू ही पहरूंगी। अरे, 1000 रुपये मांगे सै। बस। ओ, बस। तै दे दे, मैं चली जाऊंगी। ताले पाड़ दिए। अरे, इतनी ना बिगाड़े। बाबू। जरूरत होगी पीसे की, जिधर मांग रहा है। ए भगवान, रविंद्र। हाँ। दो पीसे आगे बहनी भी इकट्ठे कर ले, काम आओगे तेरे। कोई दिक्कत कोनी। नकली तो ना है भाई ये। ए ना उठ के देख। ले तो मैं जाऊँ हूँ। जाऊँ सूं। अच्छा बेटा, आराम तै जाइए, हैं? ठीक सै। इतने इतने रुपये बालकां दे दिए नहीं करे बेटा, बिगड़ जाए बालक आजकल वाले, तन्ने बेरा सै। बाबू, किसी बात कर रहा है? लाड गोटी बेबे है, सब तै छोटी सै म्हारे। देख, मैं पढ़ा करता ना, उस टाइम तो अपना थोड़ा टोटा सा था। मेरे पे अरमान हुआ करदे कि रुपये लूं या दोस्तां के लिए पार्टी करूं, खर्च करूं, हैं? लेकिन देख, मेरे अरमान सारे रह गए थे ना, मैं कोन चाहता मेरी दोनों बेबे भी इस चीज में देखें, फील करें। मैं न्यू चाहूँ इनकी जो भी इच्छा है ना, वो पूरी करा आपकी। और देख, ब्याह के दूसरा हारा घाल देवांगे, फिर अगले बार किसे मिल जाऊंगे बाबू। अरे, किते काम होने तो पीसे दे दे, हम के नाटां हां। न्यू कह एक सहेली का जन्मदिन सै, 1000 रुपये खर्च होंगे, गिफ्ट ले जाएंगे उसका तो। बस, उसका तेरा 1000 रुपये मांगे हैं। अरे बाबू, 5-5 हजार रुपये गिफ्ट दे आजकल बालक। बेटा, देवें सैं, उनका गुंजाइश सै, अपना जमींदार सै, अपना गुजारा चल रहा है। रहेगी बात, सुन मेरी बात। मैं बताऊं तन्ने बात, आज याद रख ली मेरी बात। बड्डी छोरी ब्याहणी सै, अर ये गेल गेल या हो जाएगी, डबल डबल खर्चा होगा। तेरा आला खर्चा लग रहा है बतो। देख। हैं? वो ये पीसे मुश्किल से तारे सैं भाई, हैं? बड़ली बेबे ने सीधू ब्याह दे, मेरे कोई दिक्कत ना है। या मेरी बेबे सब तै लाडली है मेरी, या कहोगी ना इतना पढ़ावांगे इस ताईं, जिब कहोगी भाई मेरा ब्याह कर दो, उस टाइम ब्याह करांगे। मन्ने इस पर विश्वास है पूरा, ये एक दिन नौकरी पक्की लागेगी। तो ब्याह खातर बेटा रुपये चाहिएंगे, तो न्यू कह रे, बूंद बूंद से घड़ा भरया करे। और बेटा नू देंदा रहेगा नहीं हजार हजार रुपये, दिक्कत हो जाएगी अभी ना आगे। तो कोई इसके को ठट्टे टेकना पड़ेगा बेरा ने। के बात होगी, कर्जा ठा लेंगे, तार देंगे आस्ते आस्ते, सारी जिंदगी पड़ी है बाबू पे। मतलब तन्ने मेरी बात माननी कोनी, न्यू कह दे बाबू, हैं? अरे छोरियां ने या छोरे ने ये पीसे दे दे, बाप बिगाड़ दे माँ बाप। तू ना दी बाबू, तन्ने तो मैं कदे नाटूं कोनी भाई, जितने रुपये चाहिए उतने ले जाइए। भाई, मेरे पास इतने रुपये को दिए जाने भाई। तो कोई ना, मैं दे दिए नहीं भाई। जी मैं न्यू कहूँ, 10-10 हजार रुपये खर्चा करते हैं बालक, इसने बस बेचारे ने 1000 रुपये मांगे हैं, नाजायज रुपये ना मांगते, नाजायज ना खर्च कर दिया। अच्छा, ये नाजायज कोन लागते? गिफ्ट के गिफ्ट होते आजकल मेरे यार, न्यू बताओ ने। के बताऊं बाबू तन्ने? पहले तो जिस तरह जन्मदिन मनाया करते थे थारे टाइम में। म्हारे टाइम में बनाया करते ना तो चूरमा बनाई, देसी घी का, खा लो भाई, वो जन्मदिन हो गया। खीर बना देंदे, पूड़ी बना देंदे। जा लिया बाबू, वो टाइम ही हुआ, वो टाइम ना होगा और की। ये बोलिया कि ओट बड़ा गोबर का तसला, हाँ, और उनमें हाय हाय करके हलो हलो के को, वो गोबर का तसला कोनी हुंदा। किसे केक इसका एक काम है, तेरा जन्मदिन होगा ना, हम मनावांगे और वो केक काटना है। ओ भाई, माफी दे दे मन्ने, मन्ने कोनी यार देश इकट्ठा करना। डोमिनोज का पिज्जा ऑर्डर करूंगा, पिज्जा खाना है फिर तने। देख। वो क्यों है? हे भगवान, चलो आज तम को आवाज ले आओगे हम लेने। फिर ठीक सै। भाई, बाजार की रोटी खा लेंगे, हम तो अपना गुजारा कर लेंगे, रहने दे, पिज्जा पिज्जा ने घणे खर्च कर लेंगे। चलो, तो अच्छा, न्यू कहूँ था। हाँ, बता। बाड़ी में स्प्रे मारना पड़ेगा। वो तो मैंने पहले भी कही थी बेटा, ले के दवाई स्प्रे मार दे, और वो तारा देख ले, नुका नु पड़ा है। खींच दिया मैंने। खींच दिया? और के तो। हाँ, तो तेरी माँ ने खिंचाई करी होगी तेरी, जद खींचा है तने। हैं? तेरा बाबू एक जूता धरा था, एक ठा रहा था। तो बेटा, डांगर बड़ेंगे, बाड़ी ने तोड़ जाएंगे, नुकसान हो जाएगा। मैं तो तेरे फायदे खातर कहूँ, हैं, ये चौगरदे तू तारबाड़ करे, नफराम हो गई। ठीक सै बाबू, हाले ठीक सै, डांगर बड़ जाएंगे, एक दो मुंह मार लेंगे, के फर्क पड़े है? अरे मुंह तो मार लो। गर्मी का टाइम सै, डांगर जावें कित बेचारे, न्यू बता दे ना, आपे तार खींच दिए, अपने खेत में जांडे उड़े चार पांच आसपास में। अंजलि, उरे क्यां तै लेट रही सै गर्मी का में? ए माँ, न्यूए लेट गई थी। न्यूए लेट गई, यो कोई मतलब थोड़ा ए सै न्यूए लेटण का। आ गई तू खेत में तै? आ गई, रोटी ले आई थी, ज्वार का गद्दा था, मखा ये भैंस दूध तो ना देवे। और बता। के बताऊं माँ, कॉलेज में प्रोजेक्ट जमा करवाने थे, कती बढ़िया ना गया प्रैक्टिकल। के हो गया? सुबेरे सुबेरे भाभी ने दिमाग खराब कर दिया, बेरा नी नंबर भी चढ़ेंगे नहीं, एकदम बेकार होया। तो भाभी ने दिमाग खराब कर दिया, फिर न्यू बता, फिर पढ़ना के बेकार सै तेरा? सवेरे खेत में चाल लिया कर, क्यों पढ़ाई पे पीसे लगाण लाग रही सै? माँ, मैं तो दिल ते पढ़ूं, भाभी मन्ने कॉलेज में जाण ते नाटगी। तो ठीक नाटगी, मन्ने ही बतावे थी, मन्ने तो गोली कोनी बात। किस छोरे ते बात करे थी तै? क्यों म्हारी नाक कटवावे सै तै? तन्ने भी न्यू लागे मैं किसे ते बात करूं? न्यू लाग्या कोनी बेटी, सही या बात। घर क्यां को लाग्या करे, बाहर जिकरे चाल्या करे सै। माँ, तू भी भाभी के बोल बोलण लागी, तन्ने मेरे पे भरोसा कोनी। कितना भरोसा करूं, नाक कट लेगी जीभ। वा छोरी भी तो सै, राह जा सै, राह आवे सै, कदे कीड़ी तिक्का खुड़का कोनी। ये तेरे चर्चे क्यों चालण सै? कोई किसी ने कामयाब देख कर राजी कोनी होता। मैंने 12वीं कर ली, कॉलेज में भी 2 साल हो गए मन्ने जाती ने। आज ती थारे बारणे कदे उलाहना आया मेरा? बेटी, इब तो उलाहना कोनी आया। माँ बाप ने भुंडी ना लागे अपनी औलाद, पड़ोसियां ने भारी होया करे। इब तम लोगां की बातां मान के मेरी पढ़ाई छुड़वा दोगे माँ? बेटा, मन्ने इस बात का बेरा पाट्या है ना, खेत में चली जरूर गई, उल्टा कोनी आया गया, पायां तले की जमीन खिसक गई। मन्ने इतनी उम्मीद है तेरे पे, या पानी में ना डबो दी। माँ, जब इसे बात करे, चिंता ना करे, मेरा 1 साल रह रहा है कॉलेज का, यो पूरा होने दो, मेरी जिंदगी बर्बाद हो जाओगी, किते मैं अपने पैरां पर खड़ी हो जाऊंगी, उसके बाद मैं कोनी पढ़ाई करूँ अपनी आगे। बेटी, हम पढ़ण ने को नाटदे, जी करे इतनी पढ़े, बस जो डर सै ना, वो बचा दिया हमने। हम तो जीते जी मर जावांगे हल्ले। तेरे और बाबू की कति नाक नहीं कटण दूं मैं। थारी उम्मीदां पे खरी उतरूंगी और कुछ करके दिखाऊंगी, ताकि भाभी और इन पड़ोसियां का मुंह बंद हो जा। तन्ने बेरा सै ना, जगह जगह के कांड हो है, लोगां की बात सुनो हो ना, रूंग रूंग खड़े हो सै, देही कांप जा सै, अक बेटी की माँ तो है भी सै, तेरे लिए गेला जै यो हाल हो गया, तो हम दोनों सोच ले, जीते जी गोली खा जाएंगे ले मैं तो बस। ना माँ, इसी भुंडी बात ना करे। मैं कति भी अपनी तरफ से पूरी कोशिश करूंगी कि कोई शिकायत ना आवे। और माँ, तन्नू इब छोटी है, स्कूल में जावे, उस पर थोड़ा ध्यान रखो। मैं तो तमने एक तलाक वाले कदे भी शिकायत का मौका नहीं दूं, कदे भी। बस बेटा, हमने यही उम्मीद है तेरे ते। और बेटी रात ने उठ के कोनी खा, बेटी है यही पीड़ मारे है। और रही बात भाभी की, उसने भी समझा माँ, तेरी मानेगी वा, तू बड्डी है। रही बात घर के काम की, मैं करके चली जाया करूंगी कॉलेज में, मैं उसने काम की भी ना कहूँ। कोई बात कोनी बेटी, या भी अपना घर छोड़ के आ रही सै, गेला लाग के तू काम करवा दे, ताकि छोटा बाप की हो सै, किमे न किमे तन्ने सीखण ने मिलेगा। न्यू कहा करे, सब किमे बट जाएगा, अपना हाथ का रोजगार कोनी बटे, बनाई, कढ़ाई, सिलाई, किमे भी करके बैठ जाएगी। नौकरी कोई हाथ में थोड़ी है सै, अक भई नौकरी जमा तेरे ऊपर ही धरी है। ये तो के बेरा भगवान की किस्मत है, लिख राख्या दाना पानी तो ही मिलेगी। कोई ना माँ, मैं कॉलेज पूरा करके सिलाई और ब्यूटी पार्लर का सीख लूंगी। तू कति चिंता ना करे, किमे करके दिखाऊंगी थमने मैं। ठीक है बेटा, our new करिए, जाके ना उसके गेला खड़ ना मारिए। तन्ने बेरा सै ना, तेरे भाइयां की लार कोनी हटदी, एक ए भाई सै। अर एक बात और सै, मैं के कहूँ थी, दिमाग में तै लिकड़ गई वा बात है। वो तेरा चाचा कह रहा था, बोले, "छोरी का क्यों दाखला दिवा रख्या तन्ने?" तेरे चाचा की बात पर तो मन्ने विश्वास भी कोनी करया। या तो तेरी भाभी ने कही सै, जिद मेरे काना के कीड़े चढ़े सै। उसका बस चले ना माँ, तो हमने पजामे और जींस भी ना पहरण देवे। ठीक, वो तो अपने छोरे का कितना न्यू सा है, 16-16 साल के होते ब्याह कर दो इनका, क्यों 18 की होण दे रहे हो? बेटी, तेरे चाचे की भी गलती कोनी, पंचायत में बैठा सै, सुण के आवे सै, के करा है? लुगाई तो मुंह ढक के लिकड़ जा, आदमी क्यूकर टपे? इस बात ने समझदी होगी, तू बालक सै इबे, बालक बुद्धि सै तेरे में, सारी समझ आ जाएगी जिन न्यू कहेगी तू, हाँ मेरे चाचे ताऊ ठीक कहा करते। तो कोई ना माँ, एक दिन वो भी आओगा जो गाम में नु कहूंगे, हाँ, राजबीर की छोरियां ने किमे करके दिखाया है। हाँ, बस इसे दिन की उम्मीद है मन्ने, वो दिन कद आओगा? चिंता ना करे माँ, 1-1.5 साल का टाइम दे दे बस मन्ने। वो देख ले, परले पाना में दोनों ही बाहण तेरी दोनों ही चली गई। डर तो यो हो रहा है कि मेरे भी तो दो ही गड्डन सै। वो कहा कर, दूसरे ने देख के अपना दुख उघड़ ज्या सै। कोई ना माँ। अब मेरी बेटी इसा ना कर दे। मैं तन्नू ने भी समझाऊंगी और उसका भी ध्यान रखूंगी और अपना भी। किमे ना करे। तन्नू खुद एक ऐसे, अक माँ, इसी बेटी तो होती है मर ज्या। माँ, उसका पढ़ाई में ध्यान कोनी मेरे की तरह, सारा दिन फोन में लागी रहे और थमने कती नहीं दिखता, और मैं दिन रात पढ़ती रहूं, थम मेरे खामखा पाछे लाग रहे हो। देख, तैं तो वाए बात सै, के समझाऊं मैं तन्ने, कितनी समझाऊं? मैं तो समझा समझा के दिमाग मेरा तो कंडम हो लिया जम्मा, किमे तो यो जमींदारा और ऊपर तै थारी खातर मैं तो दिन रात एक कर राखी है जम्मा। यो छोरा जेठा था, लपेट दिया था। मैं तो न्यू सोचूं थारी पढ़ाई पूरी हो ज्या और देख के किसा घर और हाथ पीले कर दूं बस, टेंशन मुक्त। ठीक है माँ, मैं तेरे ती चाय बना दूं, उसके बाद अपने प्रैक्टिकल पूरे कर लूंगी। बेबे, मन्ने को चाह पीणी ने, जो मैं बात कहूँ ना, वाए चाह सै बस। उन्ने बात पे खरी उतर्या। काल ने तेरी बुआ हर सै, के कहेंगी, अक हम इस घर तै ओड़ जोड़ होके चली गई थी, कदे मेरे बाप पे आंगली कोनी उठी थी। ठीक सै, उनने बोलण का मौका मत दे दियो। ले, सबकी इज्जत सै, न्यू कहा कर छोरी ए घर का ताज हो सै। ठीक है माँ। और छोरी का साथ छोड़ दिए, किसके गेला जाया कर तू, सारा बेरा हमने। कोई ना माँ, भाई छोड़ आया करेगा मन्ने, और ना मैं एकली चली जाया करूंगी। अरे मन्ने नहीं चाहिए कोई। हाँ, भाई ना टेम हो तो न्यू कह देना माँ, कोई बोलण तै पहले मेरे पैर में कै नंबर का जूता सै, उसने मैं आप सबक सिखाऊंगी। या बात कोनी कह सकदी, भाई कै दिन रहेगा तेरे साथ? या बात तो मैं कदे ती देखती आ रही हूँ। पहली बात तो मेरे आगे कोई बोलता है कोनी, और मैं एकली चली जाया करूंगी, मैं किसी छोरी के गेल लागू है कोना। हाँ तो बस, राह जा राह, दिखा कौन बोलेगा। आगे तो अगली आंख भर के नहीं देखे, दूसरा माणस की हिम्मत कोनी, अक ओ न्यू देख ज्यागा। एकला आदमी का भी खोट कोनी सै, तड़कै हम क्यूकर कह द्यां, एक बार बोला अगला चार बात सुणावे। लो भाई, ये देख लो म्हारा कुंभकर्ण। सुणै के स्याणी? के बात है? के हो रहा है? दो घड़ी सोण भी कोनी दोगे? अच्छा, कितनी की नींद सही सी? खेत में भी जाणा सै, सो गया है। अच्छा, क्यों, जरूरी है खेत में जाणा? जमींदार आदमी खेत में नहीं जागा तो और क्या करेगा? घर में मैं ही हूँ के जो खेत में जाऊं? तेरा भाणा भी है, उनने भी ले जाया करे एक आधी बार। तो भाण तो दोनों पढ़े सै, एक स्कूल में जा सै, कॉलेज में जा सै। हाँ, बहाना मिल रहा था हमने तो, वे तो चली जावे, काम करदी मैं फिरे जाओ, खेत का भी, घर का भी। तो के दूसरा करे है? अपना ही काम सही हो, अपना ही काम आओगा आगे। अपना काम है नी, तो तेरी भाणा ने भी समझणा चाहिए। मन्ने एक दिन न्यू कही थी कॉलेज में ना जावे, उस दिन बेरा के बखेड़ा खड़्या करया, जाऊंगी तो जाऊंगी, यो कौन सा मतलब होया? एक दिन की कही थी तन्ने, एक दिन टाल भी हो जा कॉलेज में तो। फिर सोच नी तू, स्याणी हो रही है किमे सोचण लाग जा। तो उसमें कॉलेज में तू तो रोजे जा है, फिर एक दिन की टाल मार दे तो के बिजली पड़े है बता? यही बात मैं उसने समझाऊं थी, माँ एक दिन तू नहीं जाओगी तो कौन सी बड़ी बात हो जाएगी? कोई ना, इब न्यू कह दिए, 4-5 दिन कोन जाणा खेत में। हाँ। वो बाड़ी में डंगा हो रहा है, वो पड़वाणा है। पड़वा लिए तो उसको डंगा जरूर पाड़ेगी। तो इतनी ताती क्यों हो रही है तू? ठीक हो रही हूँ, मेरी इस घर में चालदी कोनी, बहू कोनी, मैं नौकरानी ल्या राखी हूँ। हे भगवान। जो काम काम करे जाऊं। नौकरानी कोन, तू इस घर की राणी सै। हाँ, राणी हूँ। चौधर करणा तो तेरी माँ और तेरी भाणा। मैं तो बेरा नी कौन सी कूण में पड़ी हूँ। तन्ने चौधर चाहिए के? सारे काम कर लेगी फिर तू? चौधर कोनी चाहिए मन्ने, हक की बात चाहिए। तो कौन सी हक की बात है? कौन सा पानीपत की चौथी लड़ाई चालू करवाओगी तू? तेरी बड़ी भाण ने ब्याह दे, बतेरी पढ़ ली, आगे पढ़ लेगी जे इतनी नीत है तो उसकी। हाँ, तो या बात मैं कह दूंगा बाबू ने, उसका तेरे को छोरा देख लेगा। हाँ, देख लेगा नी, देखणा है। तड़कै ने किमे ऊंच नीच होगी नी, तो मेरे ती कहोगे, बोले, भाभी ने ध्यान कोनी करया। या बात तो सही कहो है, बात तेरे पे के, बात तो मेरे पे भी आओगी। बतेरी पढ़ ली, और कितनी पढ़ेगी? जे अगला पढ़ाण आला होया नी, तो वो खुद पढ़ा लेगा, नौकरी लवा लेगा। अपना फर्ज है नी, जितना अपन पूरा कर दिया। हाँ, तो जी, अपने जो खेती खातर फर्ज है, वो पूरा कर लें बाकी। चल पड़ां खेत में। मैं कोनी जाऊं। ले, या कौन सी जी वाली बात है? ना, तेरा जी करे तो तू जा, तेरा जी ना करे तो ना जा। मेरे भरोसे खेती ना लिया कर। हे भगवान, इतना गुस्सा अच्छा कोनी करे, बीमार हो जाएगी बिना काम। क्यों? मैं क्यों बीमार हूँ? मैं रेस्ट ना कर सकूँ एक आधा दिन? तो रेस्ट कर लिए, एक काम कर, तू खेत में जाके सो जाइए, नहीं तो बाबू और माँ दोनों मेरे ते कहेंगे, तू एकला आ रहा है खेत में। अच्छा, आप बड़ी बड़ी दिख जे तमने। तो मेरी बात कोई बात ही कोनी। तो बात सै तेरे तै कह दी ना, उड़ै जाके तू सो जी आराम तै। क्यों जाऊं? मेरी स्यात आ रही है के, जो इतनी दूर पैदल जाऊं मैं? तो मोटरसाइकिल मांग ल्याऊंगा मैं किसे का। रहने दे, एक दिन नहीं जाऊंगी तो कौन सी बिजली पड़ जाएगी? तो बिजली तो कोनी पड़े मान ली, लेकिन न्यू सै एक दिन जावांगे, किमे अड़ंगा पाटेगा, किमे हलवा होगा, वो अपने करना वो काम, दूसरा ना करे। और कह देंगे अंजलि ने कि भाई 5 दिन की छुट्टी ले ले कॉलेज की। जे वा छुट्टी लेवे, गेले लागे, तो मैं खेत में चाल पड़ूंगी, नी मेरे बस की बात कोनी। तो ये तो कॉलेज में जा रही आज तो, तड़के कहांगे या बात तो उसने। बोल्या, मेरी तो प्रैक्टिकल है, फलाणी है, एक्स्ट्रा क्लास है। ले बता, हम के कदे क्लास में, कॉलेज में गए कोनी कोई? या किसी मेरा भाई तो पढ़्या होगा। तो फिर क्या हो गया? नहीं तो मैं पढ़्या सूं। फिर इतना तो ज्ञान है नहीं। हाँ, तो सै ज्ञान है, वा जिब्बे तो बात कर सकूं उससे मैं। बोल्या, एक कॉलेज में जाऊं उसका। एक ही दिन जमा होया करे, के नाम ले थी बेरा नी। के तो आपे बतावै थी, प्रैक्टिकल। हाँ, प्रैक्टिकल वा। हाँ, तो फिर कोई बात बता, एक दिन कोई जमा होया करे के, कई दिन जमा करवा दियो। हाँ, तो उसने आए बस पूछांगे ये सारी बात। अरे, एक बात और कहूंगे। हाँ। वैसे कॉलेज में आना जाना चाहिए, कदे कदा जाके आया करो। फिर उससे क्या होगा? क्यों, जो भी इन्हें पढ़ावै उन्हें पूछो भी किस तरह है, किस तरह नहीं, आवे है कोनी कॉलेज में, कि नहीं आवे है। चलो कोई ना, पूछ आऊंगा फिर। के बेरा उड़ै तै बैग ठा के चल जाए, आगे जावे है कि नहीं जावे है। रहने दे, मैं समझ गया तू क्या कहना चाहो है। मेरे माँ बाप के उड़े इतने गिरोड़े संस्कार भी ना है। इन बातां का नहीं कोई बेरा कोनी पटे करे, बाद में पछताना ही होवे। इब तो तन्ने मेरी ये बात बुरी लागे। अरे बाप, खेती नहीं संभाला है ना, तो वहाँ पे न्यू पछताना पड़ जाएगा स्याणी। तेरा हाथ जोड़ूं, तू चाल पड़। देख, खेती करदा तो अपन सारी उम्र हो गई, आगे भी करदे रहोगे, और तो बिजनेस है कोनी। और रही बात इज्जत की, जे इज्जत एक बार चली गई नी, दोबारा नहीं आओगी। या बात तो सही कहो है तू, कदे गलत रास्ते चाल पड़े। अरे कॉलेज का माहौल इसा है आज के दिन। इसा कोनी, कोई ना कोई इसा बहकावेगा। अरे अब उम्र है नी इसी होवे, किसी का बहकावा चढ़ गई नी तो बस पाछा नहीं हटेगी वा। तो ठीक सै, उसका कॉलेज छुटवा देंगे फिर। मैं कॉलेज छोड़ने की भी बात कोनी कहंदी। ले, इब कॉलेज में जान भी ना दूं और छुटवाऊं भी ना। हद है भाई, दुबई तेरे को तो। देख, तसल्ली कर ले, मन्ने कोई कहवा था किमे, तो मेरा भी यकीन हो जाए, और सही है तो पढ़े जाएगी। कौन कहो था? जरूरी कोनी बताना। चलो भाई, ना बताओ ले, पछे बता दिए। ठीक सै, अरे हमने कॉलेज छुटवाए देंगे उसका। अगला ने जे कुछ कही है बात तो कुछ देख के कहा होगा। देख के कहा है? के बात? किसे छोरे तै बतलावै थी? सारा गेले बतलावे, एक के गेले कोनी। अरे ये अच्छी बात कोनी होंदी, जवान छोरी है या, कोई बालक कोनी जो इसी इसी हरकत करदी फिरे। ना से बालक को भी इस तरह हरकत करेगा, वो भी कुटेगा, इसमें के शर्म होती है? इसमें बालक जवान के करेगा? ये बाहर चल लगा बालक, अच्छी जवान हो, जो कर्म माड़े करेगा, उसकी तो सजा मिलेगी उसने। यही बात तो कहूँ मैं, कई दिन हो गए गुमसुम। तो तने ये बात मैंने पहले क्यों नहीं बताई? तो आज मेरा मुंह फूकण ला रही है, वो छोरा के लिए बतलावै सै। मन्ने तो न्यूए कोनी बताई, मान ले न्यूए कर दी होगी। मन्ने के बेरा दिन भर दिन भर बिगड़दी जावे, कोई काम कह दी मैं पड़ेगी। स्याणी न्यू उलाहना तेरे पै होगा, तो उसकी बात लुकाण लाग रही सै। तो जदे कहूँ ना, ये बता देनी मन्ने, ये कर लिए किमे करना हो। हाँ, तो ये बात जान दे उसने, ये कॉलेज में जाके उसका रैपट धरूंगा तो अच्छा को लागे। हाँ, एकदम गुस्सा ना करे तू। एक ले, थोड़ा वो टिंगरा के लिए बतलाओ, गुस्सा भी ना करूं मैं। तो यही बात सुन के मन्ने गुस्सा आया होगा, जदे मैं उरे बैठी हूँ, मेरे तो गोडे टूट गए एकदम, या बात सुन दे। हाँ, जे तेरे गोडे टूटा ना, तो मेरे ते बताओ तू या बात, लुको कोनी यार मेरे ते। तो तन्ने फोन करके बता दी के? तो फोन करके बता दी, इस तरह बात हो तो। इब तेरे का वाकई एक्सीडेंट हो जाए, तू बताओ नहीं की? हाँ, काला मुंह होगा, या बात और कह दे। हे भगवान। कर दे छोरी ने कंडम। सही कह भाई, लुगाई का तो कितना ही समझा लो, उसका दिमाग में बैठे कोनी। इब चलना खेत में आज तो, जब कल लड़ना उड़ै जाके लड़ लिए। मैं कोनी जाऊं, ले आइए रोटी पूरी। ला भाई, हद होगी इस लुगाई पे। एक दिन की तो बात सै स्याणी, एक दिन की बात। मेरा सिर दुखा सच में। तो डॉक्टर के दिखा ले चलूंगा, चल दिया। राम राम ताऊ। राम राम लकी। हाँ ताऊ। के बात, आड़े की ढाल बैठा फुर्सत में, आज स्कूल कॉलेज में कोनी गया? गया था ताऊ, आ गया फिर उल्टा। आ गया? हाँ। के बात है? तन्ने याद करूँ था मैं, तेरे धोरे आऊँ था, वो तो थक गया चालता चालता, जा मारी बैठ गया था। मन्ने याद क्या खातर करे था बेटा तू, के काम हो गया ऐसा? नू बता। हाँ। क्या था, तुम गाम में बदनामी करवाने लग रहे हो? बदनामी करवाने लग रहे हो? के मतलब है तेरे कहने का? और के? और के? तो किम बोलेगा तू? हम किसी छोरी छेड़ा हाँ, किसी भगवान छेड़ा हाँ? क्या ही बदनामी करा हम? अपना वा बेबे बड़ ली, उसके लक्षण थोड़े ठीक कोन लागते मन्ने। लक्की, तेरे ताईं बस बता दी है, तेरे मारण की जगह कोनी, सुन गया मेरी बात? तो तू मारो जब गया ना, जब मैंने किमे खोट करया होगा, एक तो मैं बताऊं हूँ। हाँ भाई। छोरी की बदनामी क्यां खातर करे है? शर्म नहीं आती तने? ताऊ, आज मैं नहीं करूंगा ना तो काल नै गाम राम करेगा। और ये तो अपने घर की घर में बात सै, मैं मखा ताऊ तै बता दूं, ताऊ समझा देगा। ये तो बात घणी आगे बढ़ी ना है। देख सुन मेरी बात लकी, छोरी का बोल गया ना किमे, तो छोड़ूं नहीं, तने पहले बता दूं। तो मन्ने तो जब छोड़ेगा, जब मन्ने किमे करया होगा, मैं तो थारी भलाई की बताऊं हूँ। तो क्या कर दिया म्हारी छोरी ने? अच्छा, बकवास करण लाग रहा। करया भी कोन्या। कॉलेज में पढ़न जा के हांडण जा है वा। क्या मतलब है? अच्छा, ये भी कॉलेज में जांदी कोनी? कॉलेज में तो जावे है, पर उड़े छोरियां गेल हांडै, पढ़दी कोन्या। छोरे गेल हांडै है? हाँ। या हो ही नहीं सकती, मन्ने मेरी बेटी पे पूरा भरोसा है। ताऊ, मन्ने थारे तै कई बार समझा ली, भाभी तै बताई थी पीछे सी, और ये फेर तेरे तै बताऊं हूँ। मानोगे तो ठीक रहोगे, ना किमे ना ले रहोगे। तेरी भाभी तै बताई थी तने? और के ना। उन्ने तो कोई जिक्रा कोनी करया घर ने। वा भी नुए सोचे थी कि लक्की झूठ बोले है, और मैं तो इब आखिरी बार बताऊं ताऊ, देख, समझ में आओ तो ठीक सै, ना अपना तम देख लियो, काल नै किमे यो गाम राम थूकेगा ने, फिर नू ना कहियो, बेइज्जती अपनी हो इसमें, पड़ोस अपना है यो। पड़ोस तो अपना है लकी, अगर इस बात में जरा ही फर्क पा गया ना, मेरा तो बुरा ना समझ ली किसी ने, पहले बता दूं। तो मैं फर्क क्यों करूंगा, बात मन्ने के मिलेगा इसते? तो तेरी बाण लागे है, तू कोनी कह सकता के उसने? म्हारे आगे मुंह फूकण लाग रहा, उनके बेबे कित हांडै तू? मेरे बरगे चार बने, ओड छोरियां गेल हांडै वा, उड़े बोल दे मेरे दो मारेंगे, के कर लूंगा मैं? यार दिमाग खराब कर दिया बेटा तने तो। मैं जाऊं था किसे काम, वो काम भी भूल गया। सुन गया? मैं तो थारी भलाई की बताऊं हूँ। अरे तू तो भलाई की कहवै सै, म्हारा तो दिमाग खराब कर दिया तने। अरे इसी बात है तो आण दे उन्ने रात घर ने कॉलेज में ते। मन्ने बात बता दी, तेरा दिमाग खराब हो गया। काल नै किमे और बड़ी कहानी होगी तो दिमाग पाटे नहीं का तेरा? ठीक है बेटा, या बात तो अपना होने। आदमी हम बैठे ना बैठने जोगा कोनी रहेगा। मैं तो ज्यादा समझाऊं हूँ। हाँ, ताऊ है भाई, कोई ना, बात घर की घर में रह जाएगी तो। कोई बात ना लकी भाई, मैं गुस्सा हो गया था तेरे पे, छोरी की बात आ गई थी ने, इसलिए मेरा दिमाग खराब हो गया। और या बात सै ने, तो आज मैं रविंद्र से बात करूंगा और कोई बालक देख के उसके पीले हाथ करूंगा। और ताऊ अपना टाइम तै कर करा दियो, खामखा काल नै बदनामी होगी। ठीक है बेटा, मेरी एकले की होगी, सारा गांव गुआंढ की हो जाएगी, मतलब फलाने छोरी भाजगी, उन बाले ना जीण देंगे, ना रिश्तेदार जीण देंगे। कॉलेज में जाओ पढ़न खातर अपने, अध्ययन क्लास लेवै, अध्ययन ना लेवै। साची बतावै ना तू या बात? ठीक सै ताऊ, मैं झूठ बोलूं हूँ, जा अपना काम कर आ। जचदी ए कोना थारे तो। अरे बेटा, तन्ने तो असमंजस में घेर दिया मैं, ना इन्ने का छोड़ा, ना इन्ने छोड़ा। दिमाग घूम गया मेरा तो ये बात सुन के। और आज ताईं अपने गांव में कोई इसी बात हुई नहीं है जो पहली बार तन्ने बताई सै। तो जबे तो कहूँ ताऊ मैं, इबे तो टाइम सै, समझा दे बेबे ने। जरूर समझाऊंगा बेटा, आज आ जाण दे उसने कॉलेज में तो, ठीक सै ना? और तू भी ध्यान रखा कर, एक आधी बार टोक दे, बाण तो सै तेरी। ठीक सै ताऊ, आगे तो मैं भी ध्यान रखूंगा। हाँ, नु बेबे, कम से कम ताऊ की इज्जत तो देख ले, अपने कुणबे की इज्जत तो देख ले, परिवार की। ठीक सै ताऊ। हाँ, कहने का बहुत फर्क होया करे, तन्ने के वो पिटेगी, तेरे के मारेगी? पिटे तो कोन्या ताऊ, फिर भी नु कहेगी, तै पड़ोसी सै, तै म्हारे बीच में क्यां तै आवै, बता। पड़ोसी की या बात होया करे बेटा, पड़ोसी नजदीक हो है और कुणबा दूर होया करे। सुन गया? ठीक सै ताऊ, आगे तो मैं भी ध्यान रखूंगा। हाँ, सौ ढाल की समझाओ, तू तो पढ़निया बालक सै, कहते बेटा आगे के होगी बेबे, माँ बाप की क्या इज्जत रहेगी? और ताऊ, या तो उसने देखनी चाहिए ना। ठीक सै लकी, एक तो मैं काम जाया हूँ बेटा। ठीक सै ना? हाँ, दिमाग खराब कर दिया भाई छोरी ने तो। के करूँ मैं, घर ना जाऊँ, कित जाऊँ? सारे तौलिए आड़े धर रखे हैं, न्यू कोनी धान घर में टांग दे। भाई। हाँ। बात करनी थी तेरे ते कुछ। बात तो मन्ने भी करनी थी तेरे ते, पर टाइम ना है बोल मेरे पास। भाई मेरी सुन ले, 2 मिनट की बात है बस। बक। भाई, क्लर्क का फार्म लिकड़ रहा है, मन्ने वो भरना है, सारी छोरी भरण लाग रही हैं। अच्छा, क्या जरूरत सै? भाई, जरूरत क्यों कोनी? कितनी वैकेंसी लिकड़ रही है, न्यू बता टोटल। कम से कम भी 2500 सीट लिकड़ रही है। 2500? और हरियाणा कितना बड़ा है, भारत कितना बड़ा है, तू ला देगी नौकरी उनमें? भाई, 12वीं के बेस पर भरे जा रहे हैं और मेरे 90% आ रहे हैं, नंबर पड़ जा होगा। और लोग 95-95 नंबर ले बैठे हैं। भाई, फार्म भरण तै पहले क्यों ना ना कर? किन्ने फार्म ना भरना? अरे मैंने कॉलेज में ना जाना तन्ने भी। फिर चिल्लाने क्यों लग रहा है तू? फार्म चिल्लाऊं भी ना, इस तरह कर्म करके आने लग रही तू। के कर दिया? बेरा पाट गया मन सारा। के बेरा पाट गया तन्ने? माँ, पढ़न कोन जांदी या, आवारागर्दी करण जावै है, अय्याशी करण जाके टिंगरां। घणा बोलण लग गया। सही कहूँ, टिंगरां के जान रहा है उड़ै। मैं इनको खबरदार है। एक भी जबान ना काढ दिया कर। माँ, मत ना सिर पर बिठावै इसनै। तू भी भाभी के बातां में आके बोलण लग गया। भाभी कोई गाम राम का, उसका के है? हो जा चुप है। गाम राम के सुहाण सै? अगर राजवीर की छोरी स्कूल में जा सै, हुशियार सै, क्या ना लाग जाए तो टांग खींचण पे लागे रहे सै। हाँ तो रासी जाओ, रासी रहो, क्यों नाटेगा? तन्नै क्या खातर पीसे चाहिए हैं? मन्नै किमे गलत थोड़े ना कही, मन्नै फार्म भरण खातर रुपये चाहिए। मैं रोऊंगी, इबे तेरे माँ बाप ना मर रहे सैं, जीवै सैं वे। माँ, किसी बात करे तू? जब मैं नाटण लाग रहा हूँ, कौन भरे इसके फार्म? तू तो नाटेगा। हाँ, तो इसके फार्म भर के दिखा फिर। मैं भरवाऊंगी। किस तरह भराओगे? ताऊ भरवाऊंगी। अच्छा? हाँ। माँ, जे तेरे ताई हाथ में चौधर दे रखे ना घर के, तो न्यू कोनी तेरे मन में वो करया। फालतू बोलण की जरूरत कोनी सै। और फार्म खातर कोनी, किते होटल में जा खातर पीसे इसनै। ले। सही कहूँ मैं? भाई, होटल में। के बोलण लाग रहा तू? तेरी समझ में भी आ, तेरी सगी बाहण हूँ मैं। हाँ, तो फिर सगी बाहण क्या है फिर? दिन हो दिन है ना, एक और मारूंगी मुंह के ऊपर काच के। बड़ा होया था तो इसका मतलब न्यू कोनी अक छोरियां के ऊपर हाथ ठावैगा। माँ, इसके जी तो इसा करै नाड़ काट दूं, तू हाथ ठाण की बात करे है। एक हाथ चिपका है। इतनी दुश्मन होगी के मैं तेरी? दुश्मन तू कोनी, तेरे कर्म हो रहे हैं। तू फार्म भर बेटा, मैं दूंगी तन्नै पीसे, अर मैं देखूं इसनै, दिखां कौन रोकेगा। अच्छा? बीच में, हाँ। माँ, रहने दे, सही को ना दे इसतै रुपये। मैं तो न्यूए दूंगी। इसका स्कूल छुटवा के है ना, खेत में भेज दे इसतै अच्छा। तै जा ना खेत में। मैं तो जाऊं सूं। के देखा है तै? वो बूढ़ा आदमी लाग्या रहा सारा दिन, दिन रात के। तो मैं तो नाटूं, बाबू नै ना करे, मैं तो जब नाटूं, तू भी जाके खेत में फिर। तू तो नाटी जा, और तू खुद चाहे जाके कोन चाल है, फिर वो आपे बण जाएगा खेत में, आपे खड़ी हो जाएगी। एक के सूं मैं, एक टाइम पे एक आदमी एक के जगह हो सकै है। भगवान ने एक के भाई दिया था, वो भी इसा निकला, मन्नै उम्मीद ना थी। अरे मैं भी मेरा भाई होता है ना। दो बाहण दे राखी सै, दिन रात का फर्क सै दोनों में। हाँ, दो बाहण दे राखी सै, तो घर नै आजादी करे, अर ये खेत में लिकड़े है, बेशरम, तन्नै शर्म आ सै, डूब के मर जा किते, भाई कुहाण का लायक कोनी। हाँ, हाँ, जिसने खुली छूट दे दी ना, डूब के तो मरना ही पड़ेगा फिर। और कोई चारा ना बचा, राम राम थूकेगा। मैंने समझा लिया सारी। भाई माँ, मैं बता दी है, इसका घर तै लिकड़ना बंद करवा दे, तू फायदे में रहेगी यार। फार्म फुर्म का जिक्र छोड़ दे दे। तो छिड़ा के मारेगा, न्यू ना मरण दूं। इन्हें ब्याह दो कि फूक दे इसमें। मैं इनको चले जा। चला जा। ना मैं बेरा ना किसका शिकायत फिरै सै, जाणू सूं, वो तो चाचा नै कान भर रखे इसके। वो तो कोई मतलब है कोनी, बैठा है उनका धोरै सै यो। भाई नै तो मैं कति दुश्मन दिखाई देऊं। सै तू दुश्मन म्हारी। मैं इनको क्या गलत कही मैंने इसमें? बड़ा बिगनी छोरा, भाई, चढ़वा ले, तन्नै मैं किते गलत खड़ी देखी हूँ के कदे? किते गलत पाई हूँ? दूसरां की बातां में आके क्यों अपने घर का नाश दूसरा तेरे बारे में थूकेगा और दो बार छोरी जाण लाग, उनके बारे में कोई कोनी कहंदा। भाई, मैं पढ़ाई में बढ़िया हूँ, मेरे नंबर बढ़िया आवे हैं। अच्छा, समझ गया, नंबर भी बढ़िया किस तरह है। नकल धंधे जाणते मैं तेरे यार। ले, ले, कौन सा यार? अरे किसकी बोलण लग रहा है? सही बोलूं माँ, जो इसके कर्म है ना, वो बात बताई है मैंने। डूब के मर जा तू, छोरा कहण के लायक कोनी बेटा। या कोन छोरी के कहण के लायक माँ? मैं न्यूए 9 महीने पेट में बोझ मरी। माँ, थारा हाथ जोड़ूं सूं। क्या? मैं अपनी छोरी कौन होते हाथ जोड़ण लग रहा हूँ? किसी लंगड़े लुंगड़े पे फूक दो इसनै, इन्हें टिपा दो घर तै, कलंक लगाओगे या? अरे तू चले जा उरे तै। चला जा। चले जा, ना भड़क करे, मेरी तो खोपड़ी पहले पाटण लाग रही है। पाटेगी खोपड़ी तो। तन्नै कै रुपये चाहिए, न्यू बता दे बस। माँ मान जा, कोन देणे इसतै किम्मे। मैं तो न्यू दूंगी। माँ। और भरवाऊंगी, फार्म अर लागेगी। और भाई नै इसी दुश्मन दिखाई दे, मन्नै गोली ला के दे दो, मैं तो मर जाऊंगी इससे बढ़िया। ओ, तो क्यों नाटण लाग रही सै? ए भगवान। बेटा। गोली खा के मर जाएंगे, मर मरा जाना, पिंडा छूटे म्हारा। चले जाएगा अगले के। मैं तो चल जाऊंगा, इसनै कोन जाण देने, बाहर ना के बैठूंगा मैं। या तो न्यूए जाएगी। हाँ, तो भेज इसनै फिर। फार्म भी भरेगी। पाँव तोड़ूंगा इसके। फार्म भी भरेगी। आज तेरा घर का देखता रह जाएगा कुत्ता। भाई तो मेरे तै कति नफरत करण लग गया। बेटी, तू मन्नै बता दे, धर मेरे सिर पर हाथ, गलत कोन था? ना माँ, कति भी नहीं। क्यों कहण लाग रहा है यूं? माँ, के बेरा किसने के सिखाया यो कि दूसरां की बातां में आके अपने घर में के खाड़ा छेड़ दिया इनने। मैं तो इससे बढ़िया मरे जाती, इसे इसे बोल सुने मन्नै मेरे भाई के। क्यों मर जांदी बेटी, मेरी कोख ले जाण खातर तन्नै जमा ए विश्वास कोनी अपने माँ बाप पे। इब मैं के मुंह लेके बाहर लिकड़ूंगी? तन्ने मेरे भरे रोड पे बेइज्जती कर दिया, के मुंह रह जाएगा मेरा? क्यों कर देगा बेइज्जती? यो घरां बोल सके है, बाहर नहीं। इतना किसने बाहर कोनी। और आज तो यो बोल गया इतना, आगे यो इतना भी कोनी बोले। के खोट था मेरा? 500 रुपए तो मांगू थी, फार्म भरते, 25-30 हजार रुपए की सैलरी आओगी। कोई बात नहीं। तनु है? हाँ भाभी। के करण लाग रही है? के बात है, स्कूल में कोन गई? छुट्टी आज। आज क्यां की छुट्टी होगी? एतवार तो कोनी आज? जयंती होगी कोई, छुट्टी कर दी। अच्छा, फिर पढ़ाई कर लिया, इस फोन में के धरे है? सब दिन इन फोन में क्यों लागे रहो तम? भाभी, कुछ कोनी इसमें, पढ़ाई मैं करूंगी, रात ने बैठूंगी, रात ने सही होवे है। रात ने इन आंख्यां ना फोड़े, एक दिन में तने के काम है? मैं तो कोई काम भी कोन करवाऊं। मैं इब सोऊंगी थोड़ी देर। ते सो जा नी। मैं न्यू कहूं, सारी हाण फोन देखै, नजर कमजोर हो जाएगी, फिर पढ़ण तै तरसेगी। ड्रेस देखूं थी मैं, मंगवाणी थी मन्ने। कर आऊं तन्ने इबे फैशन? भाभी, के बात होगी, बालक हूँ मैं। फिर बालक है तो सीधे कपड़े पहरो, जिसा भी आगे दिखा वो ही पहरो। मैं इसे पहरा करूँ, आपने बेरा ही है। घणी ना बोले, ठीक है नी? जितना कहे जाऊं उसे पर गौर करया कर। अरे एक और बात बता, तेरा भी कड़े चक्कर चाले है के? भाभी, किसी उल्टी बात करे है? क्यों? मेरा ना चलदा किते भी चक्कर। देख ले, बाढ़ दूंगी तन्ने मैं। मन्ने ज्ञान ही ना है इन चीजां का। लिए भी ना, सुलटी बातां का ज्ञान लिए। ठीक सै। कदे कोई न्यू बहका दे, ध्यान भटका दे, ओड़े भटक जे। भाभी, स्कूल में सब तै घणे नंबर आवे हैं। ये तो मन्ने बेरा है भी सब तै घणे बढ़िया नंबर आवे तेरे, लेकिन नी, आजकल जमाना का भरोसा कोनी। वा देख ले तेरली बेबे, भतेरी समझाऊं, घणे ओळ में आवे सब दिन। तू कह कोन सकदी उसती, ध्यान कोन कर सकदी? मिलदी ए कोनी, के बेरा कड़े रही जावे है। जदे तो कहूँ कॉलेज में कोनी जावे, अर मैं तो भोंक भोंक के छिक ली, कोई ना सुणदा मेरी। तड़के ना कोई ऊंच नीच होगी नी तो मन्ने कहोगे लोग। भाभी, थोड़ा ध्यान दे ले इस पे। मैं तो दोनों पे ध्यान रखूं। मेरा पर ना रख, मैं जमा ठीक सूं। ठीक सै? मन्ने के बेरा। ले, फोन चेक कर। कोई इतना तो भरोसा है मन्ने, ठीक है? अब ध्यान लगा के पढ़ाई कर ले, आगे नौकरी लागणा है। ठीक सै। जे तू सही सही स्कूल में और कॉलेज में जाएगी नी, तो पढ़ाई तो रोकूं कोनी मैं तन्ने, कितना ही पढ़िए जी। मैं छोड़ूं भी ना भाभी पढ़ाई। और एक बात और, थोड़ा बहुत घर का भी करवाया कर, अगला घर भी जाणा है तन्ने फिर। थमने बेरा है, मन्ने कोनी आंदा घर का। तू सीख ले नी, मेरे गेला लग ग्या कर, जो आज तेरी छुट्टी है, थोड़ा बहुत कराओगी जद ही सीखेगी। एक दिन की छुट्टी हो, उसे में आप काम बता दो फिर। फिर के बात होगी, पढ़ाई तो सारी उम्र कर ल्यो जी, कितनी ही कर ल्यो। अब बड़ी बेबे है ना, उसने बता दिया करो। वा नकम्मी है, उसकी रीस ना करे तू। उसने न्यू भी किमे काम ना है। उसकी पैड़ा ना चालिए, ठीक है नी? मैं ना चालूं उसकी पैड़ा, चिंता ना करो, जाओ। रोटी बनाणे सीख, चून गूंदणा सीख, झाड़ू काढ़णा सीख, पोछा मारणा सीख, काम सारे आणे चाहिए जी, करो या ना करो। इबे ना सीखूं मैं। और कद सीखेगी? स्कूल खत्म होया पाछे, टेम मिले पाछे। ठीक है भाई, मानो तो हो कोनी तम, थारे हिसाब तै चालोगी। तेरे भाई ने कहूँ तो तेरे भाई मेरे पे छो तार दे। करूँ तो करूँ के मैं, सारी हाण मन्ने सुणनी है। कद तो उस बड्डी का ब्याह करोगे, कद मेरा पेंडा छोड़ोगे बेरा नी, मैं तो सोच सोच के मर जाऊं। क्यां का पेंडा छुड़वाओगे भाभी? सब दिन बेरा है कितनी चिंता रहे भाभी ने। जितना वा घरां नी आवे नी, इतना न्यू सोच रह जावे, कित है, आई कोनी, आई क्यों कोनी। निकम्मी आपे आ जाए किसे न किसे गेले। देख, बेरा तो तन्ने भी है सारी बातां का। लुकोए जावेगी, साफ साफ स्पष्ट क्यों नहीं कहवे? तेरे भाई ने कोनी कह सकदी? बाहर है मेरी, मैं न्यू किस तरह बता दूं सबके आगे? हाँ, अर तड़के भाजगी फिर, फिर बाण कड़े चली जाओगी? मैं एकली रह जाऊंगी, सही है, भाजगी तो। सही में मोटी बुद्धि है तेरी तो, तेरे आगे तो के कह दूं, ये बात आगे बाहर कह देगी, कोई भरोसा कोनी तेरा तो। अच्छा न्यू बता, के खाओगी आज? आज चाउमीन। यो दिखा थप्पड़ है। भाभी कदे ना बना, फिर मैगी बना दे। चटपटी चीज। न्यू कोनी कहंदी हरा साग बना दे। मन्ने ना बढ़िया लगता हरा साग। क्यों? बास आवे उसमें। सबसे बढ़िया हरा साग हो, बहुत विटामिन हो उसमें। बास आवे है उसमें तै। बांस आवे? क्यों? मन्ने मैगी खानी है। उसमें बांस कोनी आंदी, स्वाद लगे वा तो। तड़का मार के चटपटी चीज होगी नी, तड़का मार के बनानी है। पेट खराब हो जाए। बनानी है तन्ने? बनानी है, बनाऊं तो की। ठीक सै फिर। के बात, तो काम तो करना ही पड़ेगा। क्यों इस घर की नौकरानी हूँ नी मैं, काम करने वाली तो हूँ। छोड़ दे इस पर फोन ने, दो घड़ी बैठ जा आराम से। ठीक सै भाभी, बोल। मैं बाजार कानी जाऊंगी, किमे लेना है तेरा? हाँ, लेना है ना। के? एक टॉप। ठीक है, और किमे? हाँ, थारा जी करे देख लियो। किताब कुतुब चाहिए कोई? ना, किताब ना चाहिए मन्ने। ठीक सै तो। अर एक बात और, उनका जिया हो रहा सत्संग आज, दो घड़ी ओड़े जा आइए। माँ चली जाओगी, मैं ना जाऊँ। हाँ, इसी इसी बात हमने कड़े अच्छी लागे। ओड़े तो राम के नाम लेने पड़े। राम के नाम में तावले तो वो डिस्को, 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 डिस्को वो चला दे, उसमें मजे आओगे। भेज दे भाभी, टिकट दे दे। दे दे टिकट। चली जाऊंगी। आराम तै पढ़ाई करनी है, सीधा आना, सीधा जाना, ठीक है? ठीक सै भाभी। घर की इज्जत बढ़िया तरियां राखनी है, कड़े भी नाक ना कटवा दिए। भाभी, विश्वास राख बस। विश्वास तो राखूं, फिर के करूं, यो दिल मानना तो कोनी, साबत न्यू फड़क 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 करिए जावे। इतनी भड़क ना लिया करता है। मैं भड़क ना लेऊंगी तो और कौन लेगा? माँ बाबू है ना, भड़क ले लेंगे, चिंता ना करा करो। ठीक है, कर ले पढ़ाई, करूँ मैं तो काम। ठीक है। थाने तो रहना बेला। मैं फोन देखूं, अब जाओ। खड़ी हो, सच्ची मन्ने एक बात याद आई। जा ताई बाला कै जाग्या, उसमें 2000 रुपये मांगू मैं, लेके आवे। हजारों में लेऊंगी उसमें तो। तो क्या नाम है, कमीशन कमावे तू बीच में? तो मैं जाऊंगी इतनी दूर? फिर ऊं भी ठाली पड़ी है तू। ठाली कोनी, फोन चलाऊं हूँ। तन्ने बेरा के सिलेंडर भरवाऊंगी और बाजार में भी रुपये लगेगी। 2000 तो 1 मिनट में लग जाएगी। तो सिलेंडर के पाछे दे दियो। तो खड़ी हो जा, दो के दो पूरे लेके दे दिए मन्ने। मैं दे दूंगी। ये तो ठीक है यार, फिर थोड़ी समझ कोनी, जदे तो मुंह पर कह दे, न्यू बेरा नी ठीक कहवे के गलत। अरे वाह, खानाबदोश है पूरी। के बात, सोएगी के? सोण दे सै, आंख मीचे सै जिदे ठाके कोई कदे कोए कदे कोए आए, उन्ना न हो ले। अरे ठीक सै, पड़ी ये रह। ठीक सै। ये ठीक ना के। हाँ। बताई बाड़े कौन देखे सै, कौन आगे बैठा है, कौन पीछे बैठा है। मैंने बता, वो सुबह पे काम गया था मैं, माँ भाई, तू छोरा बताओ था एक, नू बोला भाई छोरा तो तैयार सै। छोरे छारे तो छोड़ दे एक बार, मन्ने पैसे चाहिए सै, छोरी का फार्म भरवाना सै। 24 घंटे पीसे, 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 पीसे। कितने आऊंगा पीसे? क्यों? क्यों क्या होती? के बात है? पढ़ ली जितनी पढ़नी थी उतनी। सुन गई? तो बोलण के लाग रहा है, नहीं तो देख ले। तेरी छोरी तो बोल ले। सुन गई? के के सुन के आया गांव में, तन्ने बेरा है? गांव वाले का तो पीटना पड़ रहा है, समझ गया? के पीटना पड़ रहा है? तेज पढ़ाई में हो ना, उस पर नहीं टांग खींचा कर सर, बात सुन ले। पैसे दे दे, अच्छी बात नहीं रहेगी। न्यू तो रविंद्र लाल हो रहा सै, और न्यू तो ते, मैं तो न्यू सोचूं थी टिंगर के कच्चे कान सै। अरे तू बाप हो के ना भी, तन्ने अपनी औलाद पर जमा ए विश्वास कोनी। यानी विश्वास सै। इतने घटिया संस्कार कोनी अपने। विश्वास सै अपनी औलाद पे, लेकिन लोगां के करा, तन्ने बेरा है के कही उसने? के कही सै? नू बोला जगह जगह जा सै, किसे किसे छोरे के लिए हांडे सै, कॉलेज में कम रहे सै और बाहर ज्यादा रहे सै। बता मैं के करूं इबे? और ये पढ़ाई, ये छोरी नाम की आज कदे घर में बैठ जा, और भर रखे फार्म, हमने कोनी इसकी एसडीएम लुगानी। मैं तो कहूँ कोनी। और तै भी ना दे पीसे, तेरी औलाद भी ना दे, फिर दिखा देखूंगी के फार्म भरया ना जागा के। फिर भी किसी बात करना है भी, तेरा दिमाग खराब हो लिया के? मैं कहूँ हूँ, मैं उनको छोरा देख के आऊंगा मैं, और इसे पहले हाथ कराएंगे, हमने कोनी पढ़ानी, जिन्ने जरूरत हो जाके पढ़ा लेगा। दिमाग खराब नहीं करया करे सै, क्यों जिंदगी खराब करो छोरी की, पढ़ लेण दे। क्यों रोवे या किसी को देगी, मेरी किस्मत मेरे बाप ने फोड़ दी। हाँ, बाप ने फोड़ दी। बढ़िया बालक देख रिश्ता कर दो, बढ़िया के हो जाएगा? तू बता दे ना मन्ने। आज की टाइम में कोई बढ़िया कोनी, समझ गया? पढ़ लेगी ना तो छोरी किसे की कुहावे कोनी की, और ना पढ़ेगी तो सदा कुहावेगी। तो के पढ़ाई? पढ़ ली स्याणी बे, कितनी पढ़ाओगी? इसी के, इसने के लगाओगी? तो या साल सै, या तो पूरी कर लेने दे। किम बात ने सुन ले तो दिखा परमात्मा। देख, मैं तो फार्म के पीसे दूं कोनी, चाहे लागो चाहे ना लागो, मन्ने को मतलब कोनी। मैं तो छोरा देख के और रविंद्र तै करके बात, दोनों बाबा बेटा जाके और छोरा देख के और रो के आवांगे। मेरे ऊपर कोई हो के रो के आओगे? माँ तो बोले गाने में गाइए ना, रोने में रोइए ना, सारे हरतम करतम तय कर ली, पर तै एकला ए जाम ले रे, मन्ने के जरूरी था फिर लेना गेला। फिर इसने घर में बैठा लेने फिर। फिर ये कोई बात सै? तो लोगां ने कह दी, हम किसे की कोनी कहा, किसे की छोरी चाहे रात में बड़ो चाहे दिन में बड़ो, कोई मतलब कोनी। और मार लिया के बेरा ने देश क्या तो गेला लाग रहा है। तो एक बात बताओ ने, किते आग लग है ना, जब धुआं उठे है ना, नू कोई किसे को नहीं उड़ावे। अरे बाप होके ना, बाप होके, छी, तेरा मुंह तो ये बात शोभा कोनी देवे, न्यू कहा करे, बर ले रोया करे सै, घर वाले पे अपनी औलाद पे विश्वास होया करे। मैं पहले खूब विश्वास करया था, और जो बात सामी आई ना, जब पाछे मेरा दिल डग रहा है, तन्ने के बेरा, तू तो घर में पड़ी रहेगी, बाहर तुमने लोग हम जाना, पंचायत मन्ने बैठना है, ये बोलते हैं लोग। न्यू कहा करे, माँ एक माँ भी हो और एक सहेली भी हो है। मन्ने सारी खोद खोद के पूछ ली, मेरी बेटी इसी कोनी, मेरा दांव पेटा पर रख्या मेरी बेटी ने, किस तरह कह दूं मैं मेरी बेटी गलत सै? जमाना कौन सा आता ना मेरा? जमाना का गोली मार भर के ना, दड़ंग दी सी उठा दूं माँ। हाँ, गोली मार। हाँ। गोली पाछे मेरे मार दियो, अच्छा, भर की बंदूक। जब एक बार कल न कांड हो जा जब। एक तो है ना ठंडा करके खा ले, ऊपर तो गर्मी, और फिर तेरा अटैक की बीमारी, क्यों बेकाम तड़का न्यू कह देंगे, अब छोरी का किमे करगी जी तो बाप मर गया, यो क्यों और छोरियां काला मान चेपस है। जीते जी नुए मार देंगे मन्ने। इनकी बोल सुणो, इनकी बात सुणो ना, तो मेरा दिमाग तो आपे फ्यूज हो रहा है। अब हार्ट अटैक की कहे तू, वो तो आण में हो गया था, वो तो मेरा राम है, जिस आदमी ने मेरे तक ये बात बताई। सुण मेरी बात, किमे बात कोनी, तेरे पे भी पीसे कोनी, अर रविंदर पे भी पीसे कोनी। मैं चाहे कित्ते ते ल्याऊं, इसा तो पल्ला ना मर रहा मेरा, गूठा टेक के ल्याऊंगी। के फार्म की बात सै, फार्म के घणे लागै सै। अर जिस दिन या छोरी कामयाब हो जाएगी ना, फेर देखिए, आगे परमात्मा ने बेरा के होगा अर के ना होगा। तू भरके दिखाइए, मैं भी आड़े सूं, देखिए तू कितना भरवाओगी। तू भी आड़े सै, तेरी औलाद भी आड़े सै, फार्म तो मैं भरवाऊंगी। समझ गया? आगे इसका करम के सै अर के ना होगा। लुगाई, समझ ले मेरी बात। समझ राखी सै, ताने कोनी समझदे मेरी बात ने। राजी बोल ली, गुस्से तै बोल ली, मानना है कोनी। कोई बात होई? चार आदमी कह दे, हर उरा आके थाना तार दे, बता के मतलब सही हो? जे किसे की तो पढ़े कोनी, किसे के पढ़े उनने पढ़ावे कोनी, इसे बाप धरती उतर रहे सै। पता नहीं छोड़ राखी थी ये। बेऔलादां रा जहर, सब राजा के म्हारे औलाद कोनी। ये बात सै तेरी, ऊपर कान कोन दे कोई बात। बोरी में घाल के टेक ले, पैसा तय लगा के ना, वह दूने हो जाएंगे। अरे कल ने काला मुंह करवा के फिर के करेगी, पढ़ा देगी के, फिर बना देगी किसने अफसर? बा बेटा ने यार रट्टा पकड़ रख्या, काला मुंह। वो काला मुंह क्यूकर हो, मन्ने तो बेरा कोनी इस बात का। हम तो राह गए सां, राह आए सां। ये काल टीवरी जाम की तो ये काले मुंह होगे। तन्ने बेरा कोनी, आजकल कालजां का माहौल किसा हो रहा है, दुनिया दुरंगी हो रही है, नरे छल करे हांडे उड़े, और बालकां ने भड़ो ले सै, और वो बालक तीसरे दिन माँ बाप की इज्जत देखे कोनी, काम करवाई पार जा सै बच्चे। म्हारी छोरी कोनी इसी। सबे न्यू कहा करे अपनी छोरियां ने, म्हारी छोरी कोनी इसी। सुण गी, और पाछे रह जाए पछतावा। ना, कोई पछतावा कोनी, अपने आप विश्वास होना चाहिए। और मन्ने तो मेरी ये बेटी पे पूरा गर्व सै, दिल ठोक के कह सकूं कि मेरी बेटी गलत कोनी। ये लोग तो न्यूए रोवे हैं अपना अगला पाछला ने। तो या तो मैं भी चाहूँ हूँ, सुण गी। अरे भाई, कोई तो मानना क्यों कोनी तू? तो मानना क्यों कोनी तू? मैं गलत कहूँ के मैं उसकी माँ हूँ, जामण आली, 9 महीने पेट में राख रखी है मन्ने। और मन्ने विश्वास नहीं होगा तो किसने विश्वास होगा? न्यू तो बता दे। अपने बालक पे विश्वास करना हो माँ बाप ने, दूसरा तो के बेरा स्याणा के कहेगा, बता। देख ले स्याणी, मन्ने तो भरोसा सै कोनी भाई। हाँ, तन्ने तो विश्वास मेरा भरोसा खत्म हो लिया। और फिर रही बात भरोसा की, ये जन्म होया, इनका जिद्दे घेटी में गूठा देते, फिर ये ओड़ जोड़ भी क्यों करी थी? कह दे हो गया पेट में तो धर मरगी। कौन माँ बाप दे देगा अपनी औलाद का गूठा? तो इब देगा क्या रे? जगह जगह देखती कोनी छोरी, आजकल हाल के हो रहा है, हैं? मन्ने सारी बात कर रखी है, बात सारी खोल दी मन्ने, सारी बात उदाहरण दे दिया मेरी बेटी तै। अरे जाओ कोनी मेरी बेटी किमे करे, ठीक सै ना? ठीक है। मेरी बेटी बरगी कोई बेटी कोनी। देख ले, कदे काल ने फिर न्यू कहे भी उसके गया होगा। तू ठीक है था। तेरे भाई के गया होगा। तो भाई के जाऊं तो किसके जाऊं, बता। वो तो बड़ा ऐसा है, वो तो देख के राजी कोनी। उसने तो इसी रड़का जो लोह में लीक देख दिए साथ जरा कुत्ता ने ईंट दीखगी। न्यू भाजा सा छोरियां कानी, जणे इबे घेटी में गूठा दे दूं। कोई किसी की फालतू ना उठावे। हम किसी की छोरी बारे में कोनी कहंदे, हजार छोरी जाए। हमने कोनी उनके ढाल लखण है। अब थारी न्यू सोचे कित्ते बैठो और कित्ते उठो, कित्ते किमे खाओ। के बात, कितनी गिरका होगी, हैं? एक झोटा के तन्ने बाल बांधी ने। यो कौन सा तरीका हो फिर बोलण का? तो सही बोलण लाग रही हूँ। के बहू है के तू, जो इतनी सिंगर दौड़ के जावे तू? के सिंगर ली मैं, बाल भी ना पाऊं के? और भाई तो अठावेगा, तू भी अठाओगी मेरे पे। क्यों? गलत काम करेगी तो थप्पड़े खाओगी। माँ तो मान जे तेरी बात, उसने तो बुरा पड़ा के तन्ने तेरे कानी कर ली, हम कोनी तेरी साइड आवां। मन्ने कोई ना बहकाया, जायज बात कोई भी कर सके घर में। और तू क्या सोचा थी, तेरी भड़काई में आ जाओगी वा? आ जाएगी, जब किसे को बात सुनेगी नी, जब मन्ने भड़काने की जरूरत कोनी पड़ेगी, अपने आप बेरा पट जाएगा उसने। लाग जाएगा बेरा, तेरे जिसी 70 आऊंगी भड़काण ती। नू मेरे माँ बाप सुणन लाग गए तो हो लिया काम, फिर तो मैं कति सब किमे छोड़ के घर आए बैठ जाऊंगी। के कहा, मेरे जिसी? मैं बिगानी हूँ? मेरा हाथ लगाने की कोई जरूरत ना है, अपने भाई की मार ओट लूंगी, तेरी ना ओटूं। के बात है, बिगाने घर की हूँ मैं? तेरे तो शर्म ही ना रह रही, शर्म तार कर धर दी। पहले सी सीधी आई थी, हमने नू ना बेरा था इतनी तेज पाओगी तू। सूधी तो मैं तन्ने भी सोचू थी, अब मन्ने कोनी बेरा था, न्यू जाके नैन मटक्का करे तू बाहर। मन्ने तो ई बेरा पटे है, पढ़ाई का नाजायज फायदा ठाण लाग रही तू। तन्ने लोगां के मुंह ते सुन के बेरा पाट रहा है, कदे तू मेरी गेला गई हो, कद देख ली तन्ने मैं नैन मटक्का करती? जे मैं तेरे गेला जाऊं और तेरी ये हरकत देखूं नी, और तो इतना अच्छे तो दिल आऊं, किसे की ना सुनूं। फिर छोड़ आया कर मन्ने, और ले भी आया कर, मैं तो सुखी हो जाएगा। भाई और तू दोनों चाल पड़ा करो गेला। यो काम भी होगा, समाई कर, कड़ा फार्म भरदी फिरै तू, तन्ने मैं नौकरी लुआऊंगी। नौकरी तो मैं लाग के रहूंगी, और फिर तेरे बरगी बैठी बैठी लखाओगी खाट में। नौकरी लाग जाएगी नी तो म्हारा पेंडा न्यूए छूट जाएगा, वा भी रांद कोनी कटे तेरी, ना तेरा ब्याह होण लाग रहा। ब्याह तो मैं कराऊं कोनी। करावे के कोनी तू, घणे रिश्ता आले आ लिए, आवे, आस पड़ोस में बात सुने और भाज जावे। हाँ तो कोई बात ना, जब मैं नौकरी लागूंगी ना, जब लाइन लागेगी अर मैं नाटूंगी फिर। अच्छा, बड़ी लाड साबणी बन जाएगी तू। कोई भी पहली बार आओगा नी, कौन सा भी लंगड़ा लूला कोई भी, उसे गेल टिपा दूंगी तन्ने। हाँ, तेरी तो चलेगी इस घर में, मन्ने तो कोई पूछे नहीं। इस घर में मेरी ए चलेगी, ठीक है? तन्ने चलाणी है नी तो थारे अगले घर जाके चलाओ। यो बहम सै तेरे, और जब ताईं मेरी माँ जीवै ना, तेरी एक नहीं चालण देवै। अच्छा, तू यो बहम मन तै काढ दिए। वे थोड़ी सी न्यू कोनी कह्या भई छोरी का दिल टूट जाएगा, उनने रोटी मेरे हाथ खाणी है, तेरे कन्ने कोनी खाणी। रोटी पोण पे मैं अर तू न्यू है, इतनी ना सोचा कि तू रोटी ना देवेगी तो उसने टूक ना मिलेंगे। अच्छा। और अपनी ना मैं गेला राख लूंगी नौकरी लगे पाछे। कै साल देवेगी तू टूक, और कौन जाओगा तेरे गेले? कोई माँ जिंदगी भर बिठा के खुआ लूंगी, तेरे बरगी की सुणन कोना दूं ना। अच्छा, कोई ना जावे, कोई निरभाग होगा जो माँ बाप छोरी के गेले चले जावे। तो कोई ना, आड़े रह लूंगी मैं तो, घर जमाई राख लूंगी, और ना मैं एकली भी राख सकूं मेरी माँ ने मैं। तू घर जमाई की बात करे, तेरा ब्याह होए पाछे तन्ने इन्ने कानी भी कोनी झांकण दूं। आइए साल 6 महीना में जो इब लफ्ज बोले है नी, इन ते तेरी इज्जत ही घटे, इज्जत बढ़े कोनी। मेरी माँ तो मेरा मायका है, माँ ना रहोगी जब तो मैं तेरी शक्ल भी ना देखण आऊं आड़े। ये जो बड़े बड़े इब भी बोल बोले नी, इन्ने ध्यान में राख लिए। भाभी अर भाई में ना नी सरेगा कदे भी, माँ बाप तो थोड़ा दिन के होवे। हाँ, बस इसी चीज का तो घमंड राख रहे हो तुम। तुम के सोचो, थारे बिना मेरा आगे बसे है कोनी। थारे गेल आने जाने तो पूरे पाटेंगे मेरे तो। हम कद कहवां तेरा बसे कोनी, हम तो यही शिक्षा दें, हम भी सुथरी ढाल ब्याह करवा ले और अगला घर बसा ले, म्हारा पीछा छोड़ दे। तो भाभी श्री बसा लूंगी, मेरे ते ज्ञान देने की कोई जरूरत ना है। हाँ, तू तो ज्ञान का भंडारा है, तू है हमने दे सके ज्ञान, हम के देवांगे तने ज्ञान? तू बहू होके इतनी चपर चपर बोलण लाग रही, तू छोरियां ने के ज्ञान देगी? अरे अपने घर में तो ठीक ठाक रह ले पहले। अच्छा, तो तू ठीक ठाक रहना सिखाओगी? मैं तो मेरा घर बसा रही हूँ और सुथरा चालण लाग रहा है। दिखे किसा बसा रही है, जब तू हमने नू बोले तो मेरी माँ का क्या हाल रहेगी आगे बुढ़ापे में? ओहो, ये रहने दे। चल है जो तने करके दे दे आगे ताके। तेरी माँ की मेरी तो कदे लड़ाई भी कोनी हुई, अर लड़ाई होवे नी तो थारे बरगियां खातर होवे। क्यों, दो दो जणी है उरे घर ना पड़ी है। म्हारे बरगी, हम इस घर की छोरी है, थोड़ा सोच समझ के बोल ले। या बात मैं तने कहूं थी जब किन्ने जा रही थी, जब तक सड़क सड़क होती तो कौन है ईब? हाँ तो या बात इब भी कहूं मैं, तू है कौन? हम तो फिर भी इस घर की है, तू है दूसरी। जब इतनी बात आ रही, इतनी बदनामी करते हांडे तुम्हारी। या बात नहीं, तेरा ब्याह हो जाए, जे अगले तने न्यू कहेंगे नी, फिर तने पूछूंगी मैं। और वो दिन भी दूर कोनी, एक दिन आओगा, फिर मन्ने बताओगी नी, भाभी मन्ने न्यू बोले अगले, फिर मैं तने बताऊंगी, याद कर ननद, तने भी या बात कही थी। बाहर आला तै मैं के उम्मीद राखूं, जब घर के खुद अपने बस रहण दे, घर के आली बच्ची, हम सुथरा कहवां, तेरा माड़ा कोनी चाहूं मैं, दुश्मन कोनी तू मेरी। ये बट they, मन्ने काजल धोरे जाण दे, नोट लेके आणे मन्ने उस धोरे। देख, किसी निरभाग छोरी का नाम लिया है, और छोरी कोन पावे तने? तने सारी ए बेकार लागे के? तू ए शरीफ है के पूरे गांव में? बिगड़ेड़ी है वा, सारा गांव ने बेरा है। गुग्गा इतना लिकड़ रहा है उसका, उसके पीछे पीछे ना हांडे कर तू। और बतेरी छोरी है, और किसे कने चल जाया कर। ठीक सै, मैं ना जाती, तू जाके लिया, मन्ने भी कोई शौक कोनी हांडण का धूप में। ठीक है, कितने को है वे? कॉपी देगी वा दो तीन, वे ला के दे दिए, आपे कर लूंगी मैं काम। ठीक है, ल्या दूंगी, तन्ने जरूरत कोनी उस कन जाण की। बेरा हमने जिसी भी है वा। हे भगवान, तेरे रोले तै बचाओ, कोनी जाती मैं तो, फिर एक की दो लगा के माँ ने बता देगी। हाँ, मैं तो धक्का ते ही बात जोड़ू, मैं कोई बात नहीं, अपना आप ते कोनी कहूँ, लोग कहवे जद बताया करूँ, और लोगां ने तो मैं जवाब दिया करूँ। तेरे कान भरे जावे, साची कोनी ये बात। क्यों कान भरेंगे लोग मेरी? न्यू बताइए। तन्ने उनने के मिल रहा है, तन्ने के मिल रहा है मेरे गेला रोला करके? जे कोई कहवे नी, तो म्हारा फर्ज बने तन्ने पूछां। तू तो खामखाई टांडण लाग रही है। तूने कह दे बात न्यू कोनी भाभी, बस बात खत्म। कह ली मैंने 70 बात, तेरी समझ में आवे कि ते भाज के कोनी जाती। इबे बेटी बाप के है, और कि मैंने मैं के करके दिखाऊंगी तन्ने। ठीक है, तो यही उम्मीद है, इस उम्मीद पर खरी उतरिए। जे आडी टेढ़ी चल गई तो तन्ने काट के मैं दाबूंगी, या बात ध्यान में राखिए। हे भगवान, बेरा नी इनका दिमाग क्यूकर ठिकाणे आओगा। मैं तो समझा समझा के छक ली कि मैं घर का काम कर लूँ ना, फिर बड़बड़ाओगे आके। कत्ती जाम हो रहा है, सर्विस करा के लानी पड़ेगी इसकी तो। के बाड़ी दे दे राम भी सुथरी। रविंद्र। हाँ बाबू। भाई, वो मिस्त्री ने बुला ले, वो ठीक करेगा बेटा, तेरे बस की बात सै के? मिस्त्री तो इसने ठीक कर देगा। हाँ। फिर जो घर में खराबा होने लग रहा है, उसने तो कोई मिस्त्री भी ठीक ना कर सके बाबू। भाई, घर आली तो के बताऊं, तेरी माँ तो समझा दी मैंने घणी, के करूं भाई? हैं? फिर? लठ मारूं फिर, बता, नू बता दे मैं। छो माँ की बोल। अरे और की नाल बोल रहा है, इतनी छो माँ की बोल रहा था मैं। फिर भी कोनी सुणदी, इस कान में तै इसमें काढ दे सै बातां नै। इस टींगरी नै बिगाड़ के रहगी मेरी माँ, मन्नै देख लिया ढंग। और नाक कटेगी बाबू अपणी। भाई, तू पंचायत में जाणी आदमी सै, मन्नै इसा ढंग लागै है, पंचायत अपणे घरां आओगी एक दिन ही। अरे बेटा, इसी बुरी नहीं सोचा करते। कर्म इसे हैं टींगरी के, फोन उसके नहीं कटदे, सिंगर की जाण लाग रही सै वा। तन्नै लाड लड़ाए सारे दोनों के, सुण गया? छोटली छोरी के मन्नै लाड लड़ाए थे, वा सही हिसाब की जगह। बड़ली ताईं फोन किसने लेके दिया? मन्नै लेके दिया था, मन्नै फोन के बारे में बेरा भी कोनी। तो मैं तो कही थी ना भाई, ऑनलाइन क्लास लाग गई, मेरी माँ न्यू बोली ल्याके दे बेटी नै। भाई, न्यू कहा करै, पूत के पापा लाणे दिख जाए। ये छोरी खातर है ना, सुबह छोरा बताया सै, और देख के हम चालां, और उसके लिए रिश्ता कर आवां, और ब्याह दें इसनै। अच्छा, इतना आसान काम सै यो? मेरी माँ हिचकी मारेगी पक्की। और न्यू कह रहा, तेरी अटकिया ही नहीं टूट्या करै बाबू। भाई, लुगाइयां की बात तो न्यू ही चलती रहेंगी, आदमी का आदमी करेंगे काम। अच्छा, वा इसनै देखण आ गया अड़ै, उसने सही बेइज्जती कर दी अपणी। फिर न्यू कहा, मेरी छोरी तो नौकरी ला के दिखाओगी और फिर ब्याहूंगी। और बोलू, और क्या है, छोरी कोनी, छोरा है मेरा यो। ना नौकरी मिलै कोनी, 10 साल आड़ै बिठाई रखेगी, बुड्ढी कर लेगी, इसनै पाछै कौन ब्याह कर लेगा इस गेली? या ब्याह कराओगे आपकी मन मर्जी तै, 10 साल डटाए कोनी। मैं न्यू सोच रहा हूँ भगवान तै, हे भगवान, इसका ब्याह नहीं करा ना 5-10 महीने, ये सुथरे काढ दे। या तो बाबू के कहूँ मैं, तो बाप रह गया मेरा। भाई रविंद्र, सुण मेरी बात, औलाद पे काबू ना होया करै। और आजकल जो माहौल हो रहा है ना, वो डर मन्नै भी लागै है, मैं भी समझूं हूँ इस तेरी बात नै, लेकिन तेरी माँ नहीं समझती भाई। न्यू कह, मेरी बेटी जिसी तो बेटी कोनी कोई। एक रास्ता है, मेरी माँ नै भेज दे, मेरी माँ कह, न्यू कह भाई 15-20 दिन उड़ै रह, गेलता पे रिश्ता कर देंगे, सगाई कर देंगे, और रिश्ता और सगाई हो जाएगी ना, बस मेरी माँ किमे कर भी कोनी सकै, फिर तो ब्याह करना ही पड़ेगा। तेरे आला काम करके देख लूंगा मैं तो। और बोल। हाँ। ठीक सै, मैं तो कह दूंगा स्याणी जा। और क्या, देख, मेरा मत, मैं बतलाण लगूंगा भूंडा। मन्नै बात करण की क्या है? तू कोनी कर सकै, तू जवान और है, ब्याह दिया, थे दिया यार। तो बाबू मेरा मामा लाग गया, उसनै के बताऊंगा, मेरी बेबे ये काम करण लाग रही सै। तू फिर भी घुमा फिरा के सुथरी ढाल कह देगा, भाई, इस बहाने बुला लो इसनै किसे ढंग, किसे ढाल। और तो और न्यू कह दे, भाई, मेरे नाना की आसंग कोनी। वो लक्की मेरे ताईं इतनी इतनी सुणा गया, मेरी तो नाड़ नीचे होगी भाई, के करूंगा था? लक्की लक्की कोनी, सारा गाम का है। तो गाम लक्की तो असली नारद सै, उसनै बेरा पाट गया ना, पूरा गाम में फैल गया बात ये। हाँ, तो प्रचार करेगा जगह जगह वो। नहीं दिखे तन्नै बेरा, धरती में इतना है वो, इतना है बाहर सै वो। मन्नै बेरा उसका। लेकिन न्यू है रविंद्र, सुण मेरी बात, एक बार ठंडा दिमाग तै एक बार बेबे गेली बात कर ले तू, मेरी मान ले। मन्नै उसकी शकल तै नफरत हो रही है। बावली बात नहीं करया करदे। बात क्या करूं मैं? मैं कह दी स्कूल छोड़ दे, कॉलेज छोड़ दे, कोनी मानदी अगली। न्यू मैं बेबे, कॉलेज में जाणा कर दे बंद, और अपणे घर का काम कर ले, और रहेगी बात, इब तेरा ब्याह तय करांगे न्यू कह। हैं? प्यार से समझा ले, देख मैं कहना अच्छा नहीं लागूंगा। क्या बात, मेरी माँ नै समझाणी पड़ेगी। जे मेरी माँ उसकी साइड नहीं ले ना, तो अब तक कोनी पकड़ण द्या ब्याह नै तो। चल ठीक सै। देश कुंवारा फिरै सै। छोरियां की बाट देखै सै, कोई रिश्ता घरां बढ़ जाए, छोरी आला म्हारा छोरा लपेट्या जा। या बात तेरी माँ नै तो कोनी समझांदी, कोई बात है। अब छोरी नै ब्याह था कि नफराम हो जाऊंगा, एक रह जाएगी बस। ये भैया बालक सै, आगे की आगे देखी जाएगी। उसके कारण छोटली का दिमाग भी खराब होगा पढ़ाई में, पक्की कहूँ। बदनाम छोटली होगी, कर्म वा करण लाग रही सै। तू ये काम कर ने, के बताऊं यार, मेरा तो दिमाग काम ना करता। एक काम कर, तू कॉलेज में जा इसकी गेली एक दिन। फिर उड़ै मेरी भाण नै मैं दूसरे टींगरां गेली बतलांदे देख लूं आंख्यां तै। अरे माहौल का पता लग जाए। माहौल का बेरा सै, आजकल की टींगरी इसी, आपके भाई नै मरवा दे आपके यार पा। या तो बात सदी तो होंदी है ये भाई, औरत नै बेरा ना कितने कितने घा घाले सैं। और के तो, अखबारां में न्यूज़ में सारा है, जो घरआली हो मरवा दे आपके खसम नै, बोरियां में ले ले हांडैं लोग मौत नै। तो बेटा, मेरा दिमाग काम ना करे, तू फिर भी तन्नै जो निर्णय लेना है, वो ले ले बस। सीधी बात सै, समझा ना? ना तो घर में है ना, ये कलेश है ना, मेरी जान ले लेगी, तन्नै बताऊं मैं। जो कलेश चल रहा है ना घर में, मेरे बर्दाश्त से बाहर सै। मैं जो चलता फिरता दिखूं थमनै, शरीर में कती भी कोनी मेरे किम्मे भी, बड़े टूटे पड़े हैं जब से ये बात सुनी मैंने। जिसकी औलाद खराब हो जाए और ऊपर तै छोरी, तो बाबू गोडे तो अपने आप जवाब दे जाया करें फिर। भाई, चिंता करण में किमे कोनी आवा, चिंतन करण में आवा किमे। थोड़े बहुत चिंतन कर तो लिया, रास्ता बता दिया, मेरी माँ नै कह दे, मैं चल जाओगी। कैसे यार, सही कोनी भेजी, तू किस ढाल भेजण लाग रहा है? तो और के रास्ता फिर, न्यू बता। रास्ता यो है, चुप देने सी बिना बताए। रास्ता यो सै, चुप दे बिना बताए टिंगरी की घेटी काट द्यां हां, दफना द्यां हां। और जेल काटणी पड़ जाएगी, ये चीज छुपण की कोनी। सारा कुणबा जेल में पैर मारेगा। आजकल तन्नै बेरा ना कानून किसे बणा रखे हैं। अच्छा, तेरे किसे लंगवाड़े के लिए भाज गई, ये कानून की यात्रा कराऊंगे आपकी। बेइज्जती होगी तो अपनी, कानून तो इनका साथ देगा, सेफ हाउस में छोड़ देगा इन ताईं। बेटा, या चीज सरकार तो कोन सोचती, या चीज सरकार सोचण लाग जा ने, तो देश का बेड़ा न पार हो जा। सरकार तो न्यू भी ना कहंदी, तम ये काम करो। सरकार की तो मजबूरी सै भाई, किसी की हत्या तो देख कोन सकदे। बात तो तेरी सही है बस बेटा। सरकार न्यू प्रचार कोन करदी भाई, गाम की गाम में ब्याह करो, भाजो लो, आपके माँ बाप की इज्जत का कोई ख्याल ना करो। सरकार सारी ढाल सोचे है, सारी ढाल समझावै सै, जे कोई समझ नहीं आओ तो सरकार कौन माणस चलांदे होंगे? बेरा तो सारा उननै भाई। हाँ। हम जान करें के, वो कानून के हाथ बंध रहे उनके, के करें, किमे कर कोन सकदे। लेकिन न्यू है, मैं एक बार समझाई देखूंगा, सुन गया? ते बस दोनों समझा दे बाबू। और दोनों ने समझाऊंगा, बेटा देख, मेरा काला मुंह ना करवा दियो। बता, उरे जगह पाई इसने घेर में। माए, खड़ी हो ले। के बिजली पड़ गई? पड़न द्यो के कोनी पड़न द्यो? फिर तू उरा गर्मी में क्यां तै सूती है? ओड़ा भीतर सो जा। तो ओड़ा सोण द्यो सो। च्या, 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 बेरा ना चिड़ियां तै ही भूंडे हो रहे सैं। फेर बोलां तो के घर में जिसने नींद आती हो नी, वो वैसे ही सो जाया करे, उसने कोनी च्या च्या सुण्या करे। ऐसे वैसे का तो मन्नै बेरा कोनी, मैं तो एक पास आके कूण में पड़ी थी, आड़ै भी आ ली पैर दाब दी। के बात, सुआंदे कोनी हम तन्नै? मन्नै तो या बात कही है कोनी। और के? तो किमे बात सै वा बता दे ना, क्यां तै बाजा बाजण लाग रह्या सै? किमे कोनी, वो कुआड़ सै तो। एक बात बता तू, इस छोरी ने ब्याह क्यों नहीं देवा तू? के पढ़ाई ना हो रही है? तू रोज की रोज रुपये देण लाग रही, उल्टी शिक्षा देण लाग रही, जा बोल्या बेटी। एक बात बताऊं, तो थारी घरक्यां नै पढ़ाई कोनी, नौकरी लाग जाए, अर मैं पढ़ाऊं सूं, तो तै बीच में फाचर टोकै सै। के बात बेबे, तेरा गा खावै सै या? माँ, न्यू बता, कितनी क पढ़ेगी? घणी ए पढ़ा दी, जे नौकरी लाग नी तो 12 पढ़ के ही लाग जाए, इतनी पढ़ण की जरूरत ना होवे। बेरा कोन था बेबे, मेरे में तो इतना दिमाग सै कोनी। अक इतनी म्हारे ज्ञानण ध्यानण बहू आ रही सै, भूंडी शिकल की, क्यां तै गेल दबा रखी तन्नै? मैं खर्चा लगाऊं सूं अक थाम ए लगाओ सो? भूंडी शकल की है नी, वाए काम आओगी तेरे। बुढ़ापा में रोटी मैं ही देऊंगी, छोरियां कोनी देवे। इब्बे कोनी बेरा, कौन किसने के देगा। अर जमाना यो चाल रह्या सै, छोरे तो काढें घर तै, अर छोरी लगावें छाती के। तो मन्नै तो आखिरी में छाती छोरी के लगाऊंगी। तू ये बात गलत कहवे, अरे एक दिन पछतावेगी तू इन बातां ने। जमाना पछताऊं, अर नौकरी लगा के छोड़ूंगी। अच्छा, तन्नै के बेरा नौकरी लाग जेगी वा? लागेगी, मेरा दिल कहे है बात। कुछ ना कहंदा, टेम रहंदे ब्याह थ्याई घाल दे, उसे में भलाई है, क्यों नाक कटवाओ? थारे तो भाई कसूता चाला हो रह्या सै, मैं तो न्यू सोचूं थी इब ताईं तो, अक बाप का अर बेटा का फतूर सै, मन्नै के बेरा बहू का भी कसूता फतूर चढ़ रह्या सै, किसने सिखा रखी? तेरी चाची की सिखाई होड़ी बोल रही के? चाची क्यों, सारा गाम रुक्के मारे। गाम तो कुएं में पड़ेगा, गोबर खाओगा, उसके गेला चलेगी। न्यू बता, पड़ोस पड़ोस में बतेरी छोरी जावै पढ़ण नै, और किसे की कोनी कहंदा, अपणी आली की क्यों कहवै लोग? बस एक रट्टा सीख रख्या है, अपणी आली की क्यों कहवै लोग, उनकी क्यां तै कोनी कहंदे। थारली की तो नू दिखै सै, अक इनके घर के मानस सै, कच्चे कानां के सै, अर औरां नै कह दे ना तो जाड़ पे मारै मुक्का खींच के, उननै कहवै क्यूकर? कहवै तो जद नहीं, जद अगली गलत हो, अपणी गलत है नहीं, जद कहवै। हम इसी इसी देख ले, तो भी किसे कोनी बोलां, क्यों कहवां, अक भाण बेटी सबकी एक सै। बस रहण दे। अर ये बात नी तन्नै तंग करेगी, इब तो तू उसनै बढ़ावा देण लाग रही है, तड़कै नाक कटगी नी, न्यू कहेगी ना ठीक थी मेरी छोरी। कसूते चाले हो गए भाई, कित्ते जीण का राह ही कोनी, कित लिकड़ के जाऊं, न्यू तो बता दो। क्यों लिकड़ के जावे तू? इब दोपहरी में खेत में भी ना जाया जा, अक ले ओड़े चाल जाऊं तो। फिर ओड़े तक काम चाल जाएगा, आणा तो तन्नै उरे आखिर में। तू मेरे तै क्यों तंग हो रही है इतनी, न्यू तो बता दे। तेरे तै तंग कोनी हो रही, थारे बोलां तै तंग हो रही हूँ मैं। देख, ठीक है, देख, ये बोल बोलो हो नहीं। 100 बातां की एक बात है, ना तो मैं जिद्दी मारदी, ना मन्नै या भूंडी लागदी, इसका भलाई खातर कहूँ मैं। तू इतना भला ना सोचे बेटी, भला करण खातर हम बैठे हैं इबे इसके माँ बाप कहण नाड़ै, ठीक सै? म्हारे मरे पीछे कर लियो इनका, के करोगे थम? तन्नै नौकरी लाणी है नी, लाणी है नी? हाँ। तो अगला बटेऊ ला लेगा। इसा घर देख ले जिसका अगला बटेऊ नौकरी ला दे। अगले कोई कोन लगावै, अर तन्नै बेरा है, इतना मुंह पाड़ेंगे, लाग्योड़ा देखेगी तो सै भी थारा। क्यों मुंह पाड़ेंगे? आजकल नी न्यूए लहंगा चुन्नी में ले जावे। हाँ, तेरी तो अगली बीमारी या सै, लहंगा चुन्नी में भेज दो, थारा घर का खर्चा ना लागे, कमाई है कमाई छोरी। मैं खर्चा लाण की बात कोनी कहंदी, मैं तन्नै न्यू कह नी मुंह पाड़ ले जद कहूं लहंगा चुन्नी में ले जा लोग, क्यों किसे की बराबरी करे तू? तन्ने इसे इसे दिखा दियो जो नौकरी भी लाग रहे है, जो कोई धन भी कोन मांगे और बहुत बढ़िया तरियां रखेंगे। छिकली बोली। हाँ बोली, क्यों जायज बोलूं मैं, गलत ना बोल दी। ठीक है बेटी, म्हारे आ री है जायज बोलण आली, और तो देसी न्यू हांडे सै, सब कै इसी आ री है बोलण आली। और मन्ने तो इतनी सूधी लगा रखी थी कि म्हारे तो सूधी बहू इसी तो किसे कै सै कोनी। के बात? मन्ने के बेरा अक म्हारला भी ऊपरला पाट सै यो। क्यों, मैं किसकै सींग मारे? घर तै बाहर पैर मैं धरदी नी, सीधी खेत में जाऊं, घरां आऊं, घर का काम करूं। खेत का नाम नाम सुण्या सै, ड्योढ़ा नू देख्या तन्ने कित ओड़ को लिकड़ रह्या सै? अच्छा, तो और कौन जावे? तेरे बेटा के लिए रोज जाण लाग रही, वो भी ताने तने करे कराए पे पाणी फेर दिया। अंगाई पाड़न की जरूरत कोनी सै, सारे दिखे है मन्ने, चलत्तर करो हो जिदे, ठीक सै? बस रहण दे, तू तो तेरी छोरियां का चक्कर में इतनी बावली हो रही है, बहू ने भी कोनी समझदी। मैं तो जमा पागल हो रही सूं, ठीक सै? और फिर मेरे गेला पागल क्यां तै हो रहे हो तामी? थारा काम क्यों ना करो? म्हारी छोरियां के ऊपर तो नजर ठा लेंदा है। तो वे के बिगानी है, मेरी किमे कोन लागदी? तेरी कोन लागदी? लागे न तो इतना पीप गेल कोन दाबे। रहण दे, अपना मन्ने दिखे है ये, गधे का बच्चा है, ढाई दिन आ रहे सै थारे में, और लिकड़ जाएंगे ये। ये दिन तो तेरी छोरी म्ह आ रे है, जो किसी ने किमे समझदी कोनी। वा पाठ पढ़ावे नी, उसे तरियां बोले तू, अपने आप तै कोन बोले तू ये बात। तै बोलण लाग रही, बुलाण लाग रही तै। मैं कद बुलाऊं? मैं तो बात ही करण आई हूँ, तू तो मेरे सिर पर चढ़ रही है, तन्ने न्यू कोनी करया। बिला ठीक है बेटा, तम कहो जुकर कर ल्यांगे। हाँ ठीक सै, ये तो पैंडा छोड़ दे। सोचांगे इस बार, सोचांगे, एक फांसी खा के मर जाऊं, गोली खा ल्यूं। फिर के यार, लिकड़ जाएगा। तो तम तो यही काम कर रखे है, बोलो वो बाछड़ी खोल है, वो दिन हो रहा थारे गेला तो। न्यू बता, इसकी सहेली जो भी है, फ्रेंड है, सबका ब्याह हो गया, कोई भी अड़ोस पड़ोस में कुंवारी कोनी रही। बस या एक कुंवारी रह रही सै। या ही रह रही है, बोले आगे पढ़ूंगी, फार्म भरवा दो, न्यू करवा दो, बेरा नी के के कहे जावे। सांस ना बोले, मैं किते कोन जांदी, उरे बैठी हूँ मैं, आराम तै बोल ले। यो सांस तो तमने अटकवा दिया, इतनी बोल बोल के मेरे तो कंठा में बेरा नी के अड़न लग गया। के अड़ गया? टेम पे पाणी पिया कर। ये छोरी पे इतना ध्यान दे रही, इतना तेरे भीतर का ध्यान दे, जो काम आओगा। देख मामा, छोरी इसका ये बटन से रखण लाग रही। सही ध्यान दे रही हूँ, बहुत अच्छी तरियां। जब तेरे वर्गी भाभी आ जाए ना, तो सारी छोरियां का जीना हराम हो जाए। कोई ना जीना हराम करे, अपना लक्षणा सर करवावे। मैंने एक दिन के कह दिया, उस बात का बतंगड़ बना रखे है। इसी तो है तू, तेरी चाल है नी, तू एक दो दिन कॉलेज तै हटा के देख। भैया हटा के देखूंगी, एक बार मन्ने फार्म भरवा लेण दे और लाग जाण दे। फिर कॉलेज, कॉलेज तो कोनी, तन्ने दिखा ही कोनी गया। ब्याह दे ऐसी हो जाएगी, एक जन तो वो मंडेरे चिड़िया करे ना, उड़ जाया करे, वो काम हो जाएगा बस। फिर तो हमें चैन तै सो लियो थारे घर ने। अच्छी बात है, सोच मिटेगी मेरी तो। बस इतना जाड़ खींच ले। ब्याह के उरे तै चल जाएगी नी, उसी दिन सुख की नींद आवेगी मन्ने तो। हाँ। मेरे तो रात दिन यही आ खटके, उठूं तो इसी आ देखे। तन्नू। के है? ये सारा दिन इंस्टाग्राम में चैटिंग में लागी रहे, ये तन्ने खाण ने दे देगा के? मेरे पे इंस्टा है, तन्ने अच्छी दाऊं बेरा है। तेरे धोरै सारी चीज है, जितने तू प्राइवेट रखे है ना ऐप ने, मन्ने के बेरा कोनी पाटता। के प्राइवेट रख लिया, तू अपने में झांक ले ने। एक तो थोड़ा ढंग तै बोल ले, और दूसरी बात, तेरी 12वीं क्लास है बोर्ड की, पढ़ाई में ध्यान दे ले थोड़ा। तू बताओगी मैंने किस टाइम पढ़ना, खुद पढ़ लूंगी। आए, तू इतनी बोल है, मैं तेरे तै बड्डी हूँ, बता भी ना सकती के तन्ने? फिर बड्डी है, सर पर चढ़ेगी मेरे। बहुत बोलना आ रहा छोरी तन्ने तो, घर के तो मन्ने कहे जा, तेरे कानी तो कोई देखता ही कोनी। तू अपना में झांक, तू गलत सै। इसी गलत हूँ ना मैं, तो इतनी कॉलेज का साल कंप्लीट होना हो रहा मेरा, बीए हो जाओगी। तेरे की तरह 12वीं में ये लक्षण कोनी थे मेरे। कॉलेज में जावे भी है, राल का पीछे लगी रहे है, सारा दिन फोन करे रात ना, मन्ने सारा बेरा है, तेरे कने सोंदी होगी मैं। पूरी पूरी रात को बैठ कर पढ़ूं मैं। अर रही राहुल का जिक्र ठावे, मेरे गेला किसी का नाम जोड़ने की जरूरत ना है, वो बस मेरा दोस्त है और हम सिर्फ पढ़ाई ते रिलेटेड बात करें और फालतू की कोई बात ना होती हमारी। मन्ने सारा बेरा किसी पढ़ाई करे है। हाँ, तेरे में तो इतना दिमाग आ रहा है, इतनी छोटी सी उम्र में तन्ने इतना ज्ञान हो गया, तू भी बात बताने लगी। बताऊंगी, भाई तो तेरा पीछे लागे रहा, तेरा कॉलेज छुटवा दिया। हाँ, तो ये दूसरा की बात माँ के, भाई, भाभी, पड़ोस सुन सुन के घणी बात मत बताओ, तू भी पछताओगी लास्ट में। दाऊ रहा कर, सुथरे कपड़े पहरा मेरी ढाल, आगे होगी सूट सलवार पे। तो मैं तो ये शुरू तै ये पहरूं, तेरे की तरह मन्ने छोटे छोटे टॉप भावे कोनी। लखण ना है तेरे छोटे टॉप पहरण के। तेरे लखण है ना, दिख जाएगा माँ बाप ने। मन्ने तो ये सिंपल कपड़े बहुत बढ़िया लागे अपने। ये के है यो गवारा वाला सांग? कोई ना, यो गवारा वाला इतने बता देगा आगे कौन सा कामयाब होगा और के काम के। रोज ले ले यार, ये बकवास मत करिए ना, फोन चलवा दूंगी तेरा भी घणी देर। एक्शन। कोई ना, आज तो तू गवार कह ले मन्ने, यही चीज दिखा देगी आगे कौन कामयाब होगा कौन नहीं। आजकल गवारा की कोई जिंदगी ना है, जो मॉडर्न होया करे ना, उसे ने लोग पूछे हैं। हाँ, हाँ, तेरा 12वीं का रिजल्ट बता देगा, कौन सी मॉडर्न बनेगी तो कौन सी मॉडल बनेगी। हाँ, तो बता देगा, आज फर्स्ट नंबर पे आई हूँ मैं। बेरा है किसे फर्स्ट नंबर पाई, 10वीं में तेरे 60% आ रहे हैं और 12वीं में मन्ने लागता कोनी तू 70 तै ऊपर ले लेगी नंबर। किसने भड़काई है, 60 आ रहे हैं? सारा बेरा मन्ने, मार्कशीट में देख रखे, माँ बाबू पढ़े लिखे कोनी। मैं तो हूँ। हाँ, तेरी ना होगी। तो किसे और का नाम ना हो सकता डबल? कितै नौकरी लागेगी ना, नंबर भी ना पड़ेगा, इतने बढ़िया नंबर लेके आओ जो तू। लाग जूंगी, तू खुद देख लेना। पढ़ी है, 12वीं होगी, फिर भी कॉलेज पूरा होना। कुत्ता बिल्ली आली हो रही सै थारी, न्यू तो बता दे मन्ने। किमे ना माँ, या इंस्टाग्राम चला, वीडियो बनावे। ना माँ, झूठ बोले है, है भी मेरे पास इंस्टा। सारी चीज ले रही है माँ, ऐप ना हाइड रखे है। मैं बस इतनी कहूँ थी, बोर्ड के पेपर होंगे 12वीं के, छोड़ दे ये फोन चलाने। समझाओ संत ने, तेरे तै बड़ी सै या, तन्ने माननी चाहिए। माँ, तन्ने बेरा है ना या किसी है, फिर तो इसकी मेर लेवे है। किसी सै, सींग मारेगी थारे या। आके के हाथ के सींग जा करे इसका है, आओ से कई पौधे सै। भाई ना तो बताई थी, बेरा ना है। घणी सै ना, भाइयां की बात पर ना चल, भाभी की भाई पर, ठीक सै? इसने हो लेण दे कामयाब है। वे मन्ने घणे लाडां तै रखा, इसने ना रख दे, जद आपने बात आवे है। इसने कौन रख दे? इसने ना रख दे। मन्ने इसे लाडां की जरूरत कोनी, मैं तो सुख की दो रोटी मिले जाओ। तन्ने सारे लाडां तै रख। हाँ, रखा है माँ। तो फिर इतनी क्या तो पाड़न हो रही है तै? ओ, कोई लाड करेगा तो पाड़ूंगी मैं। देख किसा दिमाग तेरा, दिमाग सै पजामा सै, न्यू तो बता दे। दिमाग है ना। माँ बात करे तेरे तै। हाँ, बोलना ही ना हो रहा इसने, इंग्लिश मीडियम स्कूल में जावे। मतलब फलाना का यो क्यों सा बोलने का तरीका सै तेरा? कर माँ बात, आराम तै बोलूंगी। मैं तो सरकारी स्कूल में पढ़ के 12वीं करगी, इसने इंग्लिश मीडियम स्कूल में भेजो, बोलण की तो देख लो। ये किसने पूछ के कटवाए सै? भाई ना कटवाए थे, इन्हें ना छेड़े। ये छोरी को तो भाई मैंने मेरे कॉलेज के छोरां ने बताई है, अक तेरी छोटे वाली बेबे वीडियो बना बना के रह, प्राइवेट कर अकाउंट रहा और उनने फॉलो कर रही है, वे मेरे बदनामी कोनी पांते। ए, मन्ने मिलवाइए, मैं पूछूंगी कड़े है। मैं तेरी वीडियो कढवा के दिखा दूंगी माँ ने। जा कढवा। मत बनाया कर, तेरे अच्छे खातर कहूँ, कोई गलत कमेंट कर देगा तो क्या रखेगी? सुनियो, फोन तो मन्ने दे दे। चल, इब तू तेरा काम कर। इबे आड़े स्कूल में जा सै ना, या कॉलेज में जा सै। कॉलेज में जाण लग गया, पीछे इसती फोन दिया सै। देखिए माँ, कोड बड़ा फोन ले रही है, मेरे तो सस्ता सा दुआ दिया। फिर के आग लाग रही थारे? फोन दे दे माँ, मन्ने ना बेरा, मैं जाऊँ हूँ। किस कुआं में पड़ेगी? मैं बाहर जाऊँ, दे दे। आए, ओड हो गया, तू माँ के ऊपर भी चढ़ेगी। चुप रह तू। या भाई के लाडां ने, भाभी के लाडां ने बिगाड़ रखी बेटा। तो माँ, इतना तो ना होना चाहिए कि वो तेरे ऊपर, तेरे भी ऊपर होकर बोलेगी। जिबे तो दिखा कोनी आता थोड़ी है, के बन के काटे हैं ये। फोन दे दे मेरा, मैं जाऊँ। फोन देऊँ तो के कर लेगी, ना दूंगी तो? घणी सिर पर धर राखी तू, मन्ने लागे है। छोटी है तो इसका मतलब न्यू कोनी म्हारे सिर पर नाचेगी। खुआण का लाड, प्याण का लाड, यो लाड कोनी। अब तू फोन दे दे, मैं फोन लेके जाऊंगी ना। तो मैं दुआया क्या खातर था? अरे बाल है ना, सीधे रख ले। दुआया तेरे तै न्यू था कि ऑनलाइन क्लास लागेंगी। न्यू ना दुआया था, आज से जो चीज मैंने भी डाउनलोड ना करी प्ले स्टोर पर, तो वे डाउनलोड कर रही है तू, वे चीज गलत है। तन्ने फोन चेक करया मेरा? फालतू बोला। तेरे सारे फोन का बेरा है। इतनी ना सोचा है, लॉक लगा लेगी, मन्ने किमे बेरा ना पाटा है। और जै ना पाया तो कुछ। इतनी स्याणी बनने की कोई जरूरत ना है। तो उसने क्या तो जिद्दी बांध रही तू, तो बता दे। उल्टी बोल रहा माँ। के उल्टा बोलना है इसमें? फोन दे दे, मैं जाऊँ। कोनी दूँ, जा, बाज ले, किते जाना उड़ै जा। बस, बाजण की लाग गया सै। क्यों जिद्दी बंध्या करे बेटा? तन्ने बेरा सै ना या जदेल सै। माँ, के खोटी सै, छोटी। मेरे तो 90% आ रहे हैं। अरे, मैंने क्लर्क के फार्म भरे ना, सारी दुनिया न्यू कहती कि कम तै कम भी 95% नंबर होने चाहिए थे। लागेगी बेटी, मन्ने बेरा सै, पूरा विश्वास है मन्ने। अरे यार, गर्मी रहे। हाँ। दुखी हो लिया था मैं। ओ, छोड़ा, तू आड़े बैठा था? एक बात, बैठा कोनी था, मैं न्यू आऊं था। जब एक मिनट लेट कर दूं ना बैठने में, हाँ। या तो मन्ने दरड़ दे रहा ट्रैक्टर की ढाले। ओ भाई, तो फिर ध्यान तै चाल्या कर। एक काम कर, तेरा हॉर्न लगवा ले, वो आइसक्रीम बेचने को पोपी पोपी करता चल रहा है। अच्छा, ये मैं आइसक्रीम बेचनी हूँ। अरे आइसक्रीम बेचते तो बड्डी पाओगी। तो घणा फालतू क्या तो बोल्या करे? ओ भाई, फालतू क्या बोल दिया इसमें, न्यू बताइए। तो सही कहूँ तो गलती काख में दाब लिया, उसमें पोपी पोपी न्यू पसंद आया कर। गलती तेरी और सुनाण मेरे तै लाग रहा है। गलती मेरी कैसे? मन्ने कह रहा तू चलता है। अच्छा। कीड़ी मकोड़ी उतर तो थोड़ी बहुत बड्डी पा जाएंगी। ओडे तो सै तू। कीड़ी मकोड़ी तै तो बड्डा हूँ। उम्र में बड्डा सै, हाइट में ना। हाइट में ही बड्डा हूँ तो। एक तो चीज सै जिन तै मैं हाइट में बड्डा हूँ, उन तै छोटा बता दे। रहने दे, जिसने हाइट का कंपटीशन हो गया ना, उड़े भी हार जाएगा तू। तो उड़े तो हारूंगा, दिखदा कोनी। हाँ, दिखे सै, हारोड़ा आदमी सै तू। न्यू बता, तेरे दिक्कत के है? भाई साहब, मेरे तो कोई दिक्कत कोनी, दिक्कत तेरे से लागे मन्ने तो कोई न कोई, जिद्दे मेरे मैं पड़न लाग रहा है। मैं पड़ूं हूँ रे। ओ तो छोड़, तो तू आ रहा है मेरे, देख के चल रहा, के देखण तू उड़ की परी सै, ये बड़ा लाग क्या तो फिर अरे। तो मर मरा जा ठीक सै, धरती बोझ कम हो जाएगा। मैं बता रहा हूँ, मर मरा जा, थारा घर का खाऊं हूँ। खा ले। घणे क्यों हो रे म्हारे तो? थारा बड़े ना चटन खाओ दो टाइम तो थम। सब्जी बनाए कै दिन हो गए बताइए। सब्जी? और थारा रोटी खा ल्यूं मैं। के बात है? म्हारे घर क्यों कोन खा सकता रोटी? तेरा घर सै, किसी टाइम आ, किसी टाइम जा। एक बात तो सै, कसूता पलटा है। इब ती तो के कह था, और इब नू कह तेरा घर सै, किसे टाइम आ, किसे टाइम जा। अरे वो तो लाड करता तेरे यार। लाड, लाड। के बाजू खाम रह गए, बार बार सिणक पूंझण लाग रहा। सिणक कोनी पूंझता, गर्मी देखिए, पसीना पूंछूं हूँ। तो तेरे नाक में भी पसीना आवै है। तू माथा ना खाया कर मेरे भाई। और सुन। हाँ। भाई, बेबे कॉलेज में जावै है। तो अच्छी बात सै। अरे वो महाराज सुन ले पूरी बात। कदे पीछे तो तै भी जाके देख आया कर के चाल रहा के नहीं है। तू कहना के चाहवै मतलब? मेरे बाबू भी तेरा नाम लेने लग रहा था। अरे भाई, जो दिखा है वो बताऊं हूँ। लक्की। के लक्की? समझ जा, फायदे में रहेगा। एक थप्पड़ मारूंगा ना, आधा खाली जाएगा फिर। थारे समझ में क्या तो कोनी आंदी, कद समझ में आओगी, नू बता दे। के समझाना चाहता तू म्हारे ताई? वा तेरी बेबे। के है मेरी बेबे? और इब का तो मन्नै छोरा का नाम भी बेरा पाट लिया, किस गैल हांडै थी। छोरा नाम बेरा पाट गया। मेरा साला कौन है, बता। राहुल। राहुल? बूंदिया। राहुल बूंदिया? हाँ। हे भगवान, इतना गिरोड़ा आदमी है वो, और इतना शरीफ लाग्या करता, कोई हद नहीं। ना क्या नहीं, थारे तो इबी समझ में ना आंदी, मैं बता बता के थक गया। अरे तो नाम तो आज बता, पितर है। तो नाम तो इब बेरा पाट्या मन्नै, मेरे पे क्या तो टाडे है। सही कह है, यो छो तो बड़ा सुसरा। ओए, औलाद का मारूंगा, सुसरा सरा बोल तो ठीक सै ना, राहुल की जगह तू कुट जाएगा मेरे पाई पे। तो फिर खुद का टाबर काबू में सै कोन्या, और आप दोष दमाओ हो। आ छोड़ पहल तो। छोड़ पहल तो। ये तो बता दी भाई, गलती कर दी मैंने। ना, ना भाई, लक्की देख, वो राहुल का नाम लिया था ना, उसका छो तेरे पे उतर गया, मेरे पे थोड़ा। उसका छो तेरे पे उतर गया। ओ तो भाई। हद्दू हूँ मैं। ना, ना, तू थानेदार सै भाई, डटेगा इब, जग्गा जासूस है। असली नारद सै भाई तू भी। मैं नारद सूं रे? और के तो? तै उस राहुल के मारे क्यों ना, तन्नै बेरा पाट्या उस टाइम? तू मेरे ते बताना आए इतने। मेरे ओड़े लाग रहे, मैं मारूंगा। वो मेरा एक मारेगा, मैं उसका छह मारूंगा, जब जाके असर होगा। अरे तू पहले छह मार दिए ना उसका, एक मारण का मौका ना दे। अरे ओ भाई, तेरे तै कौन जिद है? और वो भी इस दोपहरी में। मेरे पे कोनी मारे जा किसी के, ठीक सै, क्यों खामखा मन्नै तो मैं मारण चलूं, गेल चल पड़ेगा। ओ, तै मारण चल, तै सलमान खान है, खुद तै लाग गए तेरे, और मेरे और दुआ का तो दो चार थप्पड़। तू उसके गेल तो हाथ पकड़ ली, फिर मार दूंगा उसको। हाथ मैं उसके हाथ का लटका रहूंगा, इतना में वो तेरे लात दो चार प्या देगा, फिर मेरी बारी आ जाएगी। अच्छा, मैं तेरे गेल रहूंगा, तेरे लगण दूंगा के? देख फिर से, ओ सुगले काम ना कर, फिर से पूंजा है। तै मेरे गैल रहेगा, जब ये तो बह है मन्नै पीटण का। कोई ना। तो कोई हाथ लावे ही कोनी। चिंता कर, और राहुल का तू न्यू लगा ले, इस दिन दुनिया में आखिरी दिन सै। मैं चिंता क्या तो करूं, दिन अगला का आखिरी है, वो करेगा। तू मेरा साथ तो दे दे। मन्नै कोनी बेरा, मेरा काम था ये बताना, और वो मन्नै दी बता। मेरा दोस्त ना तू? सूं। तो फिर चल गेली। कोन चालूं। खड़ा रह ना, डरे तू। डरूं हूँ, ये बता, नाट्या कौन कदूं? मेरे से छो बोल सके है। तो भाई मन्नै कोनी पीटना, ठीक सै। अरे साफ सीधी बात सै। छोरियां बरगा रह गया। एक तो ओडे एक सर छोरियां बरगे बाल रखण लग गया अभी। अरे ओ हेयरबैंड पहन रहे हो। हेयरबैंड पहन रहा, थारे घर तै पहन रहा हूँ। तो फिर क्या हो गया? 20 का ले रखा है मैं। ओ, 5 रुपए का पहन रहा है, यो नकली सै। पाँच, अच्छा, थारे घर के पहन ले तो वो 100 का हो गया है, म्हारे घर के पहन ले तो मेरे बाबू पहरे है, तेरे ये तो पहन ले तो। तेरी बेबे तो पहरे है। कौन सी पहरे, कौन सी ना पहर दी? ठीक सै भाई। दुकान डट जाना है। इन रूंगां नै कटवा लिया कर, नहीं तो भाई 50 रुपए देने हो हैं। फालतू ना बोले, जो काम सै ना तेरा वो काम कर ले। काम तो बस यो है मेरा। के है? उस राहुल का काम तमाम करना। कोनी हो भाई, तेरे पे मैं बता दूंगा। तेरे पर के सुर नहीं बददुआ देंगे, अरे यार करेंगे। अरे बात सुन ना, यार करेगी, चले ना जाइए वहाँ माँ कने। क्या कर देगा बिठा देगा तेरे को। किम्मे कोनी, उसकी आंखें कह रही हैं, कालजा ना उसका। बात सुन ले, दो तीन गैल रखा है वो टाबर, और तै भी किसे नै गैल लीजिए। ओहो। काम का कदे तेरा उड़ा कुत्ता हमारे वाह बात सै, उसनै जरूरत सै, वो डरपोक सै, उसनै दो आदमी जित सीते चाहिए, आप तो शेर सां, वो गिद्दड़ है। शेर और गिद्दड़ धरया रह जाएगा, तेरा उड़े वो कुत्ता हम उससे घेर देगा। कोई बात नहीं, यो कुत्ता उससे पहले पाड़ लेगा, उससे ही। अरे खावड़ा कुत्ता है यो ही। ठीक सै भाई, कुत्ता कुत्ता ही रहे। अच्छा। अच्छा ले। आजा। हट। हट के। यार राहुल इसा काम कब तक करना गया? इतना नाम उसका तो, मेरी बेबे पाई उसने। कोई ना, और ऊपर तो ब्याह था वो, उसका तो गंडा करना पड़ेगा भाई। और उसका के, पर तो मेरी बेबे ने सबक सिखाऊं। इब्बे घर आए जाऊं, काम कुम पच्छा करांगे। बात इतनी बताओ ए भाभी, इतने पुराने पुराने कार्ड धर रखे हैं, कूड़े में नहीं गिरे जाते। ये तो कार्डां का के सिर मारे सै, या देखा ना, फिर नु कहेगी, "माई, मेरे बैग की बैदी टूट गई, बैग ल्या दे।" ए माँ, ये कौन सा पूरी जिंदगी साथ देंगे, टूटे तो ये। अच्छा छोड़, इसने तो साथ कोन दिया, ये मैं बात कहूँ ना, उस पर ध्यान दे ले। तेरे बाबू छोरा देखण जा रहा सै, अर न्यू ले अच्छा घर का छोरा सै, ब्याह करणा पड़ेगा बेटी, कोनी मानना ही वो है। क्यों? दोनों बाप बेटा एक पासा होगे, मैं एकली एक पासा हूँ, क्यूकर पार पड़ेगी? कोई ना माँ, जुकर तुमने राहुल। नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। ठीक सो के? अरे ठीक सां हम तो, के चाल रही रामलीला। हाँ बेटा। हाँ राहुल। के बात? फोन बंद क्यां था? फोन वो भाभी ले रही होगी, उसने कर दिया होगा बंद, या चार्जिंग ना होगी। आ गया, क्यों रहे हो करना? मेरा फोन कित था भाभी, तू ले रही थी? यो देख, तेरा रिजल्ट। माँ, हाँ? मेरी नौकरी लग गई, जो मैंने फार्म भरे थे। हे भगवान। इतने अच्छे नंबर आते हैं भाभी, मेरी नौकरी लग गई। आंटी, कल तक लगी है यार। अच्छा। हाँ। क्या हुआ? ओए! तू मर करते है ये? हाँ, आ लिया। हैं? न्यू देख, यो आया क्या खातर है? क्या खातर, किस खातर आए हो? मैं तो, मेरी बेटी कलर लागी है, हाँ? और तेरी लुगाई ने सब फोन बंद कर रखा था, उसकी खातर आया है यो। क्यों रोला मचा रखे तुमने? कलर? हाँ, कलर। हाँ भाई, नौकरी लाग गई मैं सरकारी। तो राहुल किस तरह फिर आड़े में? इसका फोन बंद था, बताण खातर इस छोरे ने इतना कष्ट करया हुआ है। अरे सोच में क्या फतूर बढ़ रहा है, आ गंद काढ ले यो भीतर का। मिलते तो एक माणस मिलता। राहुल तेरी बाण के नहीं। बेबे लाल पीला हो गया है, लोग कोनी। आँखां देखी ना, वह भी झूठ हो जाया करे। समझ गया? ठीक हो गया यो काम तो, नौकरी लागी, इतना मेरी बहन है ना, हमारा नाम रोशन कर दिया कती। ना भाई। तेरी बाण सै ना, इसी मेरी बाण सै यार। देख ले। समझ गया? के था तूने? मेरी बेबे न्यू सै, मेरी बेबे न्यू सै। अंकल। बेटा, मैं तो थारे खातर मनहूस थी। अंजलि। ना बेबे। रुक जा, तन्ने मेरे तो सारी बात बता रखी है। अंकल, रुपये देने तो थम भी नाट गए थे। अगर आज आंटी ना होती थारी जगह। बेटा, वो लक्की ने मेरी बुद्धि खराब कर दी थी। मेरा के कहता छोरी के बारे में? तो पड़ोसी तो न्यू सोचे, कदे या ऊपरली सीढ़ी ना चढ़ जा। कौन सा वो ऐसा लक्की? मन्ने एक बार स्यामी ल्या के तो दिखा दे। उधर तीन उसने मैं खिंडा दूंगी, जब मेरी छोरी के बारे में उसने इसी यो अपने परला पन्ना रहा वो। जिसे लो बाप सै, इसे मेरी औलाद ने सोच रहे सै। बस इब रो ना, खुशी का टाइम सै। मेरी बेटी ने नाम रोशन कर दिया अपना। हाँ। माँ, जो खो दिया था हमने, इतना रोण की कोई जरूरत नहीं कि मैं नौकरी लागी ना, मैं इस घर ने सुधार दूंगी, सब कुछ सुख शांति तो होगा। ताऊ, भाई, ताऊ तन्नू भाजगी। ये क्या लगा तू? जान तो बात मत देख ले मैं। ताऊ मैं सही कहूँ, तन्नू मन जांदी देखी एक छोरे गैल। ताऊ मारेगा के छोड़ दे। ताऊ। छोड़। ओए, भाई, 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 रुक जा, भाई, रुक जा एक मिनट। के बेरा सच्ची कहता हो? भाभी, एक बार कमरे में जाके उसका सामान देख के आइए। और उसका फोन भी तो मिला के देख ले, अंजलि। फोन तो घर आए पड़ा है, वो पड़ा। राहुल, मेरा नंबर याद से, तेरा फोन दे एक बार, मैं मिलाऊं। ऐसे झूठ बोल दूसरा होगा नंबर। अरे भाई, मोटी करना। भाई, अच्छा, जवाब नहीं लग रही, नहीं, पहले बता दे। ले, जो सिर पर राखी थी ना, वो तो यो हाल करके जा रही है। और जो जी 24 घंटे छोरी के सिर पर चढ़्या करते। फोन बंद हो गया। बेरा नहीं आ पाई उड़े तो। भाई, देखिए, उसका सामान कोनी पाया भाभी? कुछ भी कोनी, बैग भी कोनी उड़े, ले जे कर दी जन सा। भाई, के लिख रखा है? के लिखा है बाबा, भाई इसमें? भाभी। देख ले, मैंने कहा है ना, हजार हजार, 2-2000 रुपये इकट्ठे ना दे ना। कटिंग भी इसने करवाई थी, बेशरम। रोने ही बे। पहला action ना, रेडी? रेडी, एक्शन। चल, आगे ले ले। आप बताओ तो। चल, चल, चल। मुझे आसन पड़न दो। अरे कोई वो ना, तो चल। औरत है, औरत है वो। एक्शन। बाबू। के बेटा? वो तो छोरा की बात की। हैं? न्यू लिख रखा है, हम शादी करनी है और हम एक दूसरे के लिए खुश हाँ। देखा था, मेरी बात कहूँ था ने, मन देखी है। हे भगवान। रो ले इबे अपने कर्मा ने। दोनों ने ब्याह दियो। तै तो इसके ऊपर जोर दे रखा था, उसका तो कदे नाम ना लिया तने। के बेरा हरकत तो यही करया करती ज्यादा। कल थाना चल रहे हैं। रोज तो किम को नहीं हुआ। जा भाई, जा बेटा। बदनामी तुम्हारी होनी है। कोई दिक्कत थाने में जाने का फायदा क्या है राहुल? जान दे बेटा, देखा किमे तो राह घाट कर लेगा। माँ, उम्र हो रही उनकी, कोर्ट मैरिज कर लेंगे वे, छोड़ उन्हें। हाँ, कोर्ट मैरिज कर लेंगे वे। तेरा बाप यो क्यूकर निकलेगा गाल में, जो लोग पहले रोया करते अपने कर्मा ने। इसे बात का डर था, माँ कौन सी काला मुंह करवावेगी। भाभी। नहीं करवाया तो उसने करवा दिया। इब भी तू मेरे पीछे क्यों पड़ी है? वो भाई के यार, भाभी के लाडां ने, समझ गई? उस दिन भी रोई थी मैं, मैं कहा कटिंग, बोला मेरा भाई ने करवाई है कटिंग। एक्शन। चुपचाप हो जा मनु से। रुक जा, रुक जा। आप फिर हो गए। हाँ, बोल रहा है। यार, दोबारा करिया। ज्यादा उरे तो करेगा। चंदू आवा दो। एक्शन। मैं जानता हूँ। इनकी नाड़ तुड़वाओ, इनकी नाड़ तुड़वाओ। ओए, एक्शन। यो हाथ दो। ओ, जो गुना। यार, मेरी बात तो सुन ला। अरे, सॉरी, सॉरी, चल। पिंडा लाओ भाई। बिठा के पिंडा। एक्शन। यार, भाई, दोनों बात की छोड़ दो यार। मैं रेडी कर लो। मेरा बस करा रहा, उसमें बुलवाओगा तो। एक्शन। अरे, बोल रहा है। मैं रेडी बोल रहा हूँ, इतना तो रेडी। चल, आ जाओ। अरे, कोई ना सुन, आगे से हो गया। लकी खड़ा। क्लिप पे लगाइए भाई। रुक जा। जब पे चल लग रही है। चल। हेलो। पकड़ ले, गेटी पकड़ ले इसकी। बोलोगे? हाँ, मैं फिर बोल रहा है। चुप रह। रुक जा। ऐसे रोकण दे। तो मारेगा।